हलो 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 हरि ओम. सगळ्यांकाही नमस्कारो. हांव हलेमार विवेकानंद प्रभू संगम क्षेत्र उप्पिनंगडीदकुनु आयचे आमगेले श्री लक्ष्मी वेंकटरमण देवस्थानांतू जेवतसले दासवाणी कार्यक्रमाक तुमकां सगळे जनांक स्वागत करता. मेगेले अण्णा हलेमार राघवेंद्र प्रभू आनी पूजा राघवेंद्र प्रभू हांगेले पूत हांगेले पूत जाल्ले ची अनंत प्रभू हागेले मुंजेच प्रयुक्त जावन एक चांग कार्यक्रम दवरून घेवका म्हणून तांणी लेखिल्ले एक मात्रांतू आयच्या दिसांतू आमी ख्यात गायक जाल्ले प्रख्यात गायक जाल्ले पुत्तूरू नरसिंह नायक माम मत्तू संगडिगरू हांगेले तर्फीन हांगाजी एक दासवाणी कार्यक्रम हमून घेतला. हांव तुम सगळे जनांक बरें आमगेले तर्फीन मात्र न्ही हलेमार कुटुंबे तर्फीन मात्र न्ही उप्पिनंगडीचे समस्त गौड सारस्वत ब्राह्मण समाजाचे प्रति एक सदस्याल तर्फीन प्रितीन ह्या कार्यक्रमाक स्वागत करता. आयज दिसांतू हे दासवाणी कार्यक्रम कचेरी चलोवन दिवच्याक आमगेले मध्य संची ख्यात गायक कळवलेल्या 4 ದಶಕಗಳಿಂದ ಸುಮಾರು 35-40 ವರ್ಷಲಾಗಿನ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ದಿತ್ತರ ಶಿತಸಲೆ ಪ್ರಖ್ಯಾತ ಗಾಯಕ आमगेले मोगाचे पुत्तूरू नरसिंह नायक माम हांकां हांव आयज कार्यक्रमाक स्वागत करता. स्वागत नरसिंह नायक माम. तशींची पक्वाजांतू राघवेंद्र मल्याम मुंबई माम तुमकांय स्वागत सुस्वागत. हार्मोनियमांतू साथ दिवच्या कासांची शंकर शनई उडपी माम सुस्वागत. तशींची तबलांतू यंगन राजेश भागवत माम तांकांय स्वागत दिवच्या इश्ट पावता. ओटूंची ताळांतू आमगेलो जाल्लो सॉलिड चर्को युवा उद्यमी गिरीश नायक उप्पिनंगडी कराय गिरीश नायक उप्पिनंगडी अन्य संची तुम्ही सगळे जनांना ह्या कार्यक्रमाचे योग्य रितीरी सदुपयोग कोण घेवका म्हणून निमून घेता. देवाल दिकाक एक कृतज्ञतेचे एक संकेत जावन ह्या कार्यक्रम हमून घेतला. आमी देवान दिलेले सुंदर जिवनाक एक कृतज्ञते विंगड कसले न्ही तशावन तुम्ही आयचे कार्यक्रमाचे संपूर्ण रितीरी आनंद घेताची म्हणाले एका आशयानी ह्या कार्यक्रमाक विद्युक्त जावन चालन दितसची. धन्यवाद. हरे श्रीनिवासा सगळ्यांक नमस्कार. आज एक होड दिसू म्हळ्यार कशी म्हळ्यार प्रश्न येता कसला एक होड दिसू. संगम क्षेत्र त्या क्षेत्रांतू हांगा प्रतिश्ठ जावन आशिल्ले तसले लक्ष्मी वेंकटरमण लक्ष्मी समेत जलल वेंकटरमण त्या वेंकटरमण देवाक कुंभाभिषेक जलल तसल दिसू आजी तितले वे नाही. वेदव्यास देवान कसल एक तत्व सगळेचे हिंदू धर्माक सांगिलस. त्या धर्मांतू भागवत सांगतना वेदव्यास देव त्या भागवतांतू कडेक कसं सांगता म्हूण म्हळ्यार आम्ही कसल यज्ञ याग कसले केल्यारी परमात्माला प्रीतीक अत्यंत सुलभ आणि अत्यंत समजलेल वाट खंयची आसल्यारी संकीर्तन म्हणून सांगता. त्या संकीर्तन कशी कोरका आणि परमात्माला प्रीती कशी संपादन कोरका
म्हणून सांगची खातीर नारद अवतार घेवन आयला हे भुंयचेर. नारद अवतार घेवन येवन कलियुगांत तो श्रीनिवास नायक म्हणून नांव घेवन तागेले बायलेन ताका ज्ञानोदय जावचे म्हणके कोरनु ताका श्रीनिवास नायक आशिल्ल्याक नवकोटी नारायणाक पुरंदरदास जावन बदलावण केलें तसलें त्या पुरंदरदासान आमकां सांगची इतली सांगून 4,74,000 पद बरोवन ताजी मागीर आजी देहत्याग केलें तसलें दीस. हांव देहत्याग म्हूण कसलें सांगता म्हळ्यार आमी मरण म्हूण सांगचें सामान्य जना मात्र तांकां तसले अपरोक्ष ज्ञानी अवतार घेवन आयिल्ल्यांक मरण म्हूण ना. ते मरण नातील म्हणके आमी जेवचे साध्यस्वे आस कशी आमी भजने मितीन आमी त्या एक मट्टाक आमी पावली म्हणून जाल्यार आमी तशीच देह मात्र वता शिवाय जनाल मना आमी व्हरता पळय तेन्ना आमकां मरण ना. खंयचेय व्यक्ती जावं तशी पुरंदरदासान ते देह त्याग करून वापस नारदाल रुपारी परमात्माल सेवेक वैकुंठा पावील तसल दीस आजी. तशी जाल्यार मितीन आमी प्रारंभ करुया. पुरंदरदासाल बग्गे तागेले गुरू व्यासतीर्थ स्वामी कसं सांगता ती त्या पदा वटू आमी आतां प्रारंभ करुया आयचे भजना कार्यक्रम. आज होडू अवकाश कसं म्हळ्यार अहो भाग्य परमात्मान दिल्लें तसलें तागेले येद्रा बैसून म्हणून का म्हणून आमी लक्ष जनाल मुखार बैसून म्हणू पुरती जाल्यार केन्ना परमात्माल येद्रा बैसून म्हणचे आमकां अवकाश मेळता पळय ताजे पशी व्हड खंयचेय ना सौभाग्य ना. तें व्हड सौभाग्य तसल त्या परमात्माले मुखार बैसून आमी सगळ्यांनी मेळ्ळो इता म्हळ्यार गायन म्हणतले मात्र न्हय गायन आयकतले आनी म्हणटले आमी वट्ट मेळ्ळो हें आध्यात्मीक प्रयाण आमगेलें. आमी सगळ्यांनी परमात्माक मेळची तसल एक वाट सोदून काडचें आयकतले न्हय म्हणटले न्हय. तशें जाल्यार मितीन आमी आतां पुरंदरदासाल वैरी व्यासतीर्थ स्वाम्यान बरयलें तसल पद हातूंत एक विशय आसा कसलें म्हळ्यार व्यासराय स्वाम्यान पुरंदरदासाक दासरेंदरे पुरंदरदासरय्या म्हूण म्हणलें. कसलें पुरंदरदासा पशी व्हड दास कोणय ना ती वर्लल पुरा दासवे ढंबकदी हरिस्मरणेय ಮಾಡಿ ಜನರ ಮುಂದೆ ಸಂಭ್ರಮದಿ ತಾನುಂಬ ಊಟ ಬಯಸಿ ಆಮ್ಗೆಲ್ಲ ಸಲ್ಜನ ಅಂಬುಜೋದ್ಭವ ಪಿತನ ಆಗಮಗಳ ಅರಿಯದೆ ತಂಬೂರಿ ಮೀಟಲವ ಹರಿದಾಸನೇ ಕೈ. हे व्यासराय स्वामी सांगता सती शिष्याल ಬಗ್ಗೆ एकल्याकार आमी लेखचे शिष्याल ಬಗ್ಗೆ गुरून सांगिल्लें म्हणून आनी एकल्याक पळयलें म्हणून जाल्यार गुरून शिष्या वयर सांगिल्लें न्हय शिष्यान गुरू वयर सांगिल्लें म्हणके म्हणूय जाता. कशी म्हूण म्हळ्यार व्यासराय स्वामी तांगेले पूर्व अवतारांतू तांणी प्रह्लाद जावन आशिल्ले. ते प्रह्लाद जावन आसतना ते प्रह्लादाक सगळेची भक्ती म्हणा कसले परमात्मा म्हणा कसले म्हणून ज्ञान दिलेलें कोणें म्हूण म्हळ्यार नारदान. तेच नारदू प्रह्लादान व्यासराय स्वामी जावन येतना पुरंदरदास जावन येवन तेच व्यासराय स्वाम्या लागी पुरा दीक्षे घेवन पुरंदर विठ्ठला दीक्षे घेवन पुरा विद्या संपादन करून केलें मितीन एक दृश्टीर तेज्न गुरू एक दृश्टीर येज्न गुरू हान्नी. तशें जाल्यार मितीन गुरूक शिष्यान सांगिल्लें वय शिष्यान गुरूक सांगिल्लें वय. आतां आयकुया आमी दासरेंदरे पुरंदरदासरय्या. मन्मनोभीष्टवरदं मन्मनोभीष्टवरदं सर्वाभीष्टफलप्रदं मन्मनोभीष्टवरदं
ಸರ್ವಾಭೀಷ್ಟ ಫಲಪ್ರದಂ ಪುರಂದರ ಗುರುಂ ವಂದೇ ಪುರಂದರ ಗುರುಂ ವಂದೇ ದಾಸಶ್ರೇಷ್ಠಂ ದಾಸಶ್ರೇಷ್ಠಂ ದಯಾನಿಧಿಂ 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 ಗ್ರಾಸಕ್ಕಿಲ್ಲದೆ ಹೋಗಿ ಪರರ ಮನೆಗಳ ಪೊಕ್ಕು ಗ್ರಾಸಕ್ಕಿಲ್ಲದೆ ಹೋಗಿ ಪರರ ಮನೆಗಳ ಪೊಕ್ಕು ಪರರ ಮನೆಗಳ ಪೊಕ್ಕು ದಾಸನೆಂದು ತುಳಸಿ ಮಾಲೆ ಧರಿಸಿ ದಾಸನೆಂದು ತುಳಸಿ ಮಾಲೆ ಧರಿಸಿ ಬೇಸರಿಲ್ಲದೆ ಅವರ ಕಾಡಿ ಬಳಲಿಸುತ್ತ ಕಾಸು ಗಳಿಸುವ ಪುರುಷ ಹರಿದಾಸನೇ ದಾಸರೆಂದರೆ ಪುರಂದರ ದಾಸರಯ್ಯ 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 ಕಾಸು ಗಳಿಸುವ ಪುರುಷ ಹರಿದಾಸನೇ ದಾಸರೆಂದರೆ ಪುರಂದರ ದಾಸರಯ್ಯ ವಾಸುದೇವ ಕೃಷ್ಣನ ವಾಸುದೇವ ಕೃಷ್ಣನ ವಾಸುದೇವ ಕೃಷ್ಣನ ವಾಸುದೇವ ಕೃಷ್ಣನ್ನ ಸೂಸಿ ಪೂಜಿಸುವಂತ ದಾಸರೆಂದರೆ ಪುರಂದರ ದಾಸರಯ್ಯ ದಾಸರೆಂದರೆ ಪುರಂದರ ದಾಸರಯ್ಯ ದಾಸರೆಂದರೆ ಪುರಂದರ ದಾಸರಯ್ಯ ಡಂಬಕದಿ ಹರಿಸ್ಮರಣೆ ಮಾಡಿ ಜನರ ಮುಂದೆ ಡಂಬಕದಿ ಹರಿಸ್ಮರಣೆ ಡಂಬಕದಿ ಹರಿಸ್ಮರಣೆ ಮಾಡಿ ಜನರ ಮುಂದೆ ಡಂಬಕದಿ ಹರಿಸ್ಮರಣೆ ಮಾಡಿ ಜನರ ಮುಂದೆ ಸಂಭ್ರಮದಿ ತಾನುಂಬ ಊಟ ಬಯಸಿ ಸಂಭ್ರಮದಿ ತಾನುಂಬ ಊಟ ಬಯಸಿ ಸಂಭ್ರಮದಿ ತಾನುಂಬ ಊಟ ಬಯಸಿ ಅಂಬುಜೋದ್ಭವ ಪಿತನ ಆಗಮಗಳರಿಯದೆ ಅಂಬುಜೋದ್ಭವ ಪಿತನ ಆಗಮಗಳರಿಯದೆ ಅಂಬುಜೋದ್ಭವ ಪಿತನ ಆಗಮಗಳರಿಯದೆ ತಂಬೂರಿ ಮೀಟಲವ ತಂಬೂರಿ ಮೀಟಲವ ಹರಿದಾಸನೇ ದಾಸರೆಂದರೆ ಪುರಂದರ ದಾಸರಯ್ಯ ದಾಸರೆಂದರೆ ಪುರಂದರ ದಾಸರಯ್ಯ
ವಿಪ್ರರಿಗೆ ಮೃಷ್ಟಾನ್ನ ಯಾಯಿವಾರವ ಮಾಡಿ ಯಾಯಿವಾರವ ಮಾಡಿ ವಿಪ್ರರಿಗೆ ಮೃಷ್ಟಾನ್ನ ಯಾಯಿವಾರವ ಮಾಡಿ ವಿಪ್ರರಿಗೆ ಮೃಷ್ಟಾನ್ನ ಪ್ರಿಯದಲ್ಲಿ ತಾನೊಂದು ಕೊಡದ ಲೋಭಿ ಪ್ರಿಯದಲ್ಲಿ ತಾನೊಂದು ಕೊಡದ ಲೋಭಿ ಪ್ರಿಯದಲ್ಲಿ ತಾನೊಂದು ಕೊಡದ ಲೋಭಿ ಮಾಯಾ ಸಂಸಾರದಲ್ಲಿ ಮಮತೆ ಹೆಚ್ಚಾಗಿಟ್ಟು ಮಾಯಾ ಸಂಸಾರದಲ್ಲಿ ಮಾಯಾ ಸಂಸಾರದಲ್ಲಿ ಮಮತೆ ಹೆಚ್ಚಾಗಿಟ್ಟು ಮಾಯಾ ಸಂಸಾರದಲ್ಲಿ ಮಮತೆ ಹೆಚ್ಚಾಗಿಟ್ಟು ಗಾಯನವ ಮಾಡಲವ ಗಾಯನವ ಮಾಡಲವ ಹರಿದಾಸನೇ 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 ದಾಸರೆಂದರೆ ಪುರಂದರ ದಾಸರಯ್ಯ ವಾಸುದೇವ ಕೃಷ್ಣನ ವಾಸುದೇವ ಕೃಷ್ಣನ ವಾಸುದೇವ ಕೃಷ್ಣನ ತುಸಿ ಪೂಜಿಸುವಂತ ದಾಸರೆಂದರೆ ಪುರಂದರ ದಾಸರಯ್ಯ ನೀತಿಯೆಲ್ಲವನರಿತು ನಿಗಮವೇದ್ಯನ ನಿತ್ಯ ನೀತಿ ಎಲ್ಲವನು ಅರಿತು ನೀತಿಯೆಲ್ಲವನು ಅರಿತು ನೀತಿಯೆಲ್ಲವನರಿತು ನಿಗಮವೇದ್ಯನ ನಿತ್ಯ ನೀತಿ ಎಲ್ಲವನರಿತು ನಿಗಮವೇದ್ಯನ ನಿತ್ಯ ವಾತಸುತನಲ್ಲಿಹನ ವರ್ಣಿಸುತ್ತಲೀ ವಾತಸುತನಲ್ಲಿಹನ ವರ್ಣಿಸುತ್ತಲೀ ಗೀತಾನರ್ತನದಿಂದ ಕೃಷ್ಣನ ಪೂಜಿಸುವ ಗೀತಾನರ್ತನದಿಂದ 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 ನರ್ತನದಿಂದ ನರ್ತನದಿಂದ ಗೀತಾನರ್ತನದಿಂದ ಕೃಷ್ಣನ ಪೂಜಿಸುವ ಗೀತಾನರ್ತನದಿಂದ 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 ಕೃಷ್ಣನ ಪೂಜಿಸುವ ಭೂತಾತ್ಮ ಪುರಂದರ ದಾಸರಿವರಯ್ಯ ಭೂತಾತ್ಮ ಪುರಂದರ ದಾಸರಿವರಯ್ಯ ಭೂತಾತ್ಮ ಪುರಂದರ ದಾಸರಿವರಯ್ಯ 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 ದಾಸರೆಂದರೆ ಪುರಂದರ ದಾಸರಯ್ಯ ವಾಸುದೇವ ಕೃಷ್ಣನ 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 ವಾಸುದೇವ ಕೃಷ್ಣನ ಸೂಸಿ ಪೂಜಿಸುವಂತ ದಾಸರೆಂದರೆ ಪುರಂದರ ದಾಸರಯ್ಯ ದಾಸರೆಂದರೆ ಪುರಂದರ ದಾಸರಯ್ಯ ದಾಸರೆಂದರೆ ಪುರಂದರ ದಾಸರಯ್ಯ ಪುರಂದರ ದಾಸರಯ್ಯ ಪುರಂದರ ದಾಸರಯ್ಯ
ಆ आता ಸ್ವಲ್ಪ ಜನ ದಿವಸ ಪರೋ ನಾಯಕ ಮಾಮನ गणपतीला म्हणचे पुढे कसाल्या दासाल म्हणलाय हे एक पद्धती असा आमगेला तारतम्य पद्धती म्हणून म्हणतात. आम्ही भजन म्हणताना अशी म्हणून का म्हणून एक क्रम अस आम्ही फॉलो करना ती त्याविषयी विंगड केल्लार चांग तशी जलारी तारतम्यात कशी म्हणून मला प्रथम जाऊन दासांगेल वैर म्हणून आता का दास तारतम्य म्हणतात. आता मी पुरंदर दासाल वैरी म्हणून का म्हणून जलारी विंगडता जे दासांगेल म्हणून असं म्हणून जलारी प्रथम जाऊन आम्ही आता सान दास म्हणा मागीरा येईल दासांगेले फर्स्ट म्हणून का आता जगन्नाथ दासाल जत्तरीची गोपाल दासाल म्हणून का गोपाल दासाल जत्तरीची विजय दासाल म्हणून का विजय दासाल जत्तरीची पुरंदर दास जाव तांगेल वैरी म्हणून का ताजी मगर यती तारतम्य म्हणारे स्वाम्याल वैरी म्हणून तसले भजन पुरा स्वाम्याल वैरी म्हणून तसलं भजना त्या म्हणून जतरी मागीर देवता तारतम्य गणपती पार्वती जतरी शिवाल म्हणून का शिवाल जतरी मागीर गरुड शेष ताजे मागीर सरस्वती ताजे मागीर भारती ताजे मागीर महालक्ष्मी मागीर परमात्मा अशी एक क्रमार म्हणून का म्हणू. आता मी गणपतीला म्हणूया. शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये. अगजाननं पद्मार्कं गजाननं महर्निशम् अनेकदन्तं भक्तानां एकदन्तं एकदं तम उपास्महे एकदं तम उपास्महे. त्रिजगदोडेय श्री भुजगभूषणा त्रिजगदोडेय श्री भुजगभूषणा. त्रिजगदोडेय श्री भुजगभूषणा गजवदना पालिसो गजवदना पालिसो पालिसो गजवदना पालिसो गजवदना पालिसो गजवदना पालिसो गजवदना पालिसो गजवदना पालिसो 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 गजवदना पालिसो गजवदना पालिसो. भक्तियोळ भजी बेनो रक्तांबरधर भक्तियोळ भजी बेनो रक्तांबरधरा भक्तियोळ भजी बेनो
ರಕ್ತಾಂಬರಧರ ಭಕ್ತಿಯೊಳ್ ಬದಿಪೇನೋ ರಕ್ತಾಂಬರಧರ ಮುಕ್ತಿ ಪಥವ ತೋರೋ ಮುಕ್ತಿ ಪಥವ ತೋರೋ ಮುಕ್ತಿ ಪಥವ ತೋರೋ ಶಕ್ತಿ ಸ್ವರೂಪನೆ ಮುಕ್ತಿ ಪಥವ ತೋರೋ ಶಕ್ತಿ ಸ್ವರೂಪನೆ ಗಜವದನ ಪಾಲಿಸೋ ಗಜವದನ ಪಾಲಿಸೋ ತ್ರಿಜಗದೊಡೆಯ ಶ್ರೀ ಭುಜಗಭೂಷಣ ತ್ರಿಜಗದೊಡೆಯ ಶ್ರೀ ಭುಜಗಭೂಷಣ ಗಜವದನ ಪಾಲಿಸೋ ಪಾಲಿಸೋ ಗಜವದನ ಪಾಲಿಸೋ ಏಸು ದಿನಕ್ಕೆ ನಿನ್ನ ವಾಸವ ಪೊಗಳುವೆ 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 ಲೇಸ ಪಾಲಿಸೋ ನಿತ್ಯ ವಾಸವ ವಿನೋತ ಲೇಸ ಪಾಲಿಸೋ ನಿತ್ಯ ವಾಸವ ವಿನೋತ ಗಜವದನ ಪಾಲಿಸೋ ಗಜವದನ ಪಾಲಿಸೋ ಗಜವದನ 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 ಪಾಲಿಸೋ ಕೊಡವಿಯೊಳಗೆ ನಿನ್ನ ಕೊಡವಿಯೊಳಗೆ ನಿನ್ನ ಕೊಡವಿಯೊಳಗೆ ನಿನ್ನ ಬಿಡುವರಾರೋ ನನ್ನ ಕೊಡವಿಯೊಳಗೆ ನಿನ್ನ ಬಿಡುವರಾರೋ ನನ್ನ ಕೊಡವಿಯೊಳಗೆ ನಿನ್ನ ಬಿಡುವರಾರೋ ರನ್ನ ಪೊಡವಿಯೊಳಗೆ ಪೊಡವಿಯೊಳಗೆ ನಿನ್ನ ಬಿಡುವರಾರೋ ರನ್ನ ಪೊಡವಿಯೊಳಗೆ ನಿನ್ನ ಬಿಡುವರಾರೋ ರನ್ನ ಕಡುಗರುಷದಿ ಕಾಯೋ ವಿಜಯ ವಿಠಲದಾಸ ಕಡುಗರುಷದಿ ಕಾಯೋ ವಿಜಯ ವಿಠಲದಾಸ ಗಜವದನ ಪಾಲಿಸೋ ಗಜವದನ ಪಾಲಿಸೋ ಗಜವದನ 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 ಪಾಲಿಸೋ ಪಾಲಿಸೋ ಗಜವದನ ಪಾಲಿಸೋ ಪಾಲಿಸೋ ಗಜವದನ ಪಾಲಿಸೋ ಪಾಲಿಸೋ ಗಜವದನ ಪಾಲಿಸೋ ಗಜವದನ ಪಾಲಿಸೋ ಗಜವದನ ಪಾಲಿಸೋ ದಾಸನಾಗಬೇಕು ದಾಸನಾಗಬೇಕು
ಕ್ಲೇಶ ಪಂಚಕವಳಿದು ಕ್ಲೇಶ ಪಂಚಕವಳಿದು ಆಸೆಯಲ್ಲಿ ಮನ ಆಸೆಯಲ್ಲಿ ಮನ ಸೂಸದೆ ಸೂಸದೆ ಸರ್ವದಾ ಆಸೆಯಲ್ಲಿ ಮನ ಸೂಸದೆ ಸರ್ವದಾ ದಾಸನಾಗಬೇಕು ದಾಸನಾಗಬೇಕು ಸದಾಶಿವನ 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 ದಾಸನಾಗಬೇಕು ಸದಾ ಶಿವನ ದಾಸ ಶಿವನ ದಾಸ ಶಿವನ ದಾಸನಾಗಬೇಕು ದಾಸನಾಗಬೇಕು ಸದಾ ದಾಸನಾಗಬೇಕು ಮನದ ಕಲ್ಮಶ ಕಳೆದು ಮನದ ಕಲ್ಮಶ ಕಳೆದು ಮಹೇಶನ ಮಹಿಮೆಯ ತಿಳಿದು ಮನದ ಕಲ್ಮಶ ಕಳೆದು ಮಹೇಶನ ಮಹಿಮೆಯನು ತಿಳಿದು ಇನಿತು ಈ ಜಗವೆಲ್ಲ ಹರಿ ವಿಶ್ವಮಯವೆಂದು ಇನಿತು ಈ ಜಗವೆಲ್ಲ ಹರಿ ವಿಶ್ವಮಯವೆಂದು ಘನವಾದ ಮೋಹದ ಘನವಾದ ಮೋಹದ ಘನವಾದ ಮೋಹದ ಘನವಾದ ಮೋಹದ ಗಡಿಯನು ದಾಟುತ್ತಾ ದಾಸನಾಗಬೇಕು ಸದಾ ಶಿವನ ದಾಸನಾಗಬೇಕು ಸದಾ ಶಿವನ ದಾಸನಾಗಬೇಕು कनकदास भजन कनकदास सांगतस सुरवेक कोणाला दास जाव का म्हणा रे शिवाली दास जाव का कसा लायक तो शिव मनाक अभिमानी देवत आमक परमात्मा वैरी भक्ती कोरका म्हण जाला रे आमगेल मन दृढ जाव का भक्ती तो कोण हल्लो नज म्हण जाला रे आम्ही प्रथम आराधना शिवाल केले म्हण जाला रे तो आमगेल मन दृढ करता त्यातनं आम्ही नारायणालकी नरसिंहालकी व्यंकटरमणालकी आराधन करताना आमगेल मन त्या देवाल वैरी असता ताजी खातीर सुरवेक शिवाल आराधन करता तो परम वैष्णव कहितो वादिराज स्वामी सांगतात परम वैष्णव तो तसले शिवाल आराधन करता तनुवु अस्थिरवेन्नुता ತಿಳಿದು ಶಂಕರನ ಹೃದಯವ ಕಾಣುತ್ತಾ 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 ತನುವು ಅಸ್ಥಿರ ಎನ್ನುತ್ತಾ ತಿಳಿದು ಶಂಕರನ ಹೃದಯವ ಕಾಣುತ್ತಾ ಘನವಾದ ಇಂದ್ರಜಾಲದ ಮಾಯೆ ಎನ್ನುತ್ತಾ ಘನವಾದ ಇಂದ್ರಜಾಲದ ಮಾಯೆ ಎನ್ನುತ್ತಾ ಬಿನುಗು ಸಂಸಾರದ ಬಿನುಗು ಸಂಸಾರದ ಬಿನುಗು ಸಂಸಾರದ ಮಮತೆಯ ಬಿಡುತ್ತಾ ದಾಸನಾಗಬೇಕು ದಾಸನಾಗಬೇಕು ದಾಸನಾ
ಸದಾ ಸದಾ ದಾಸನಾಗಬೇಕು ಸದಾ ದಾಸನಾಗಬೇಕು. ಆರು ಚಕ್ರದಿ ಮೆರೆವ ಅಖಂಡನ ಮೂರು ಗುಣವ ತಿಳಿದು प्रति देहाभितरी षटचक्रस मूलाधार चक्रार्थ पण सहस्रार्थ आहे तेची सांगतस कनकदास. प्रति जीवा भितर अशी तसल पुरा आरु चक्रदी ಮೆರೆವ ಅಖಂಡನ ಕೈ तोच तागेले ಮೂರು ಗುಣವ ತಿಳಿದು ಸತ್ವ ರಜತ ಮಾಯ ತೀನಿ ಗುಣ ಪೋಡೋಣ ಆರು ಮೂರು 16 ತತ್ವವ ಮೀರಿ ಮಳರಿ हे प्रकृतीचे तत्व 25 तत्व 25 6 3 9 आणि 16 मला 25 तत्व त्या 25 तत्व वैर्यश कोण म्हणा परमात्माना श्रीमन्नारायणाना तेची सांगतास. आरु चक्रदी मेरेवा अखंडना ಮೂರು ಗುಣವಾ ತಿಳಿದು ಆರು ಚಕ್ರದಿ ಮೆರೆವ ಮೂರು ಗುಣವ ತಿಳಿದು ಆರು ಮೂರು 16 ತತ್ವವ ಮೀರಿ ಆರು ಮೂರು 16 ತತ್ವವ ಮೀರಿ ತೋರುವ ಕಾಗಿ ನೆಲೆ ಆದಿ ಕೇಶವನ ತೋರುವ ಕಾಗಿ ನೆಲೆಯಾದಿ ಕೇಶವನ ದಾಸನಾಗಬೇಕು ಸದಾ ಶಿವನ ದಾಸನಾಗಬೇಕು ಸದಾ ಶಿವನ ದಾಸನಾಗಬೇಕು ದಾಸನಾಗಬೇಕು ದಾಸನಾಗಬೇಕು. आम्ही आत पडले गणपतीला भजन ऐकले आम्ही तशीची शिवालय भजन ऐकले ते ऐकताना आमका हांतू दोन्ही भजन येत पळयाती कडे लाईन येतना दास त्या गणपतीला वैरी म्हणणारी एकही शिवाल वैरी म्हणणारी कडेचे सालांतू त्या सगळेची परमात्मा का श्रीमन्नारायणाकाची अर्पण करतात. इथं म्हणणारी हाजी मागशी तत्वाची हरिसर्वोत्तम म्हणल तत्वानाची अशी तसाले तशी जललमितीनं त्यांनी आता 6 3 16 ತತ್ವವ ಮೀರಿ ತೋರುವ ಕಾಗಿ ನೆಲೆಯಾದಿ ಕೇಶವನ ದಾಸನಾಗಬೇಕು म्हणणारी शिवाल दास तरी फायनल इज हरी ओनली म्हणले प्रश्न થઈ आता प्रति दासाला पूरा भजन येतो पळया तुम्ही कडे त्यांनी नारायणाका समर्पण करतात. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि शिरसा नमामि.
ಇವನಾರೋ ಏನೋ ಇವನಾರೋ ಏನೋ ಎಂದು ಉದಾಸೀನ ಮಾಡದಲೆ ಎನ್ನ. ಪ್ರಾಣೇಶ ವಿಠ्ठल दास म्हणून त्यांनी बरेल तसले रचना. प्राणेश विठ्ठल दासाला गाव लिंग सुगूर म्हणतात. बಳ್ಳारी तकून साधारण एक 100-150 किलोमीटर दूर अशी तसले गाव त्या थंय अशी तसले प्राणेश विठ्ठल दासान प्राणेश दासान बरेल तसले. तो सांगतस हनुमंताला मागतस हो कोण की कसल की म्हणून उदासीन करू नको मेगेल बग्गे म्हाका रक्षण करी. ಇವನಾರೋ ಏನೋ ಎಂದು ದಾಸೀನ ಮಾಡದಲೆನ್ನ ಪವನ ಸಂಭೂತ ಒಲಿದು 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 ತವ ಕದಿ ಕಾಯಬೇಕು ಕಾಯಬೇಕು ತವ ಕದಿ ಕಾಯಬೇಕು ಕಾಯಬೇಕು. ಇವನಾರೋ ಏನು ಎಂದು ದಾಸೀನ ಮಾಡದಲೆನ್ನ ಇವನಾರೋ ಏನೋ ಇವನಾರೋ ಏನೋ ಎಂದು ದಾಸೀನ ಮಾಡದಲೆನ್ನ ಪವನ ಸಂಭೂತ ಒಲಿದು ಪವನ ಸಂಭೂತ ಒಲಿದು ಪವನ ಸಂಭೂತ ಒಲಿದು ತವ ಕದಿ ಕಾಯಬೇಕು ಕಾಯಬೇಕು. ಕಪಿಪ ಕಪಿಯಾಜ್ಞೆಯಂತೆ ಕಪಿಲನ ಪತ್ನಿಯನ್ನು ಕಪಿಪ ಕಪಿಯಾಜ್ಞೆಯಂತೆ ಕಪಿಲನ ಪತ್ನಿಯನ್ನು ಕಪಿಪ ಕಪಿಯಾಜ್ಞೆಯಂತೆ ಕಪಿಲನ ಪತ್ನಿಯನ್ನು ಕಪಿಗಳು ಹುಡುಕಿ ಮಿಡುಕಲು ಕಾಯ್ದೆಯಾಗಲು ಕಪಿಗಳು ಹುಡುಕಿ ಮಿಡುಕಲು ಕಾಯ್ದೆಯಾಗಲು. ಹಂಗ ಪ್ರತಿ ಚರಣಾತು हनुमंताला एक महिमा सांगतस. कपिप कपी आज्ञेयंते कपी पामळरी पामळ रायु कपिಗಳ ರಾಜ ಕಪಿಪ ಕಪಿಗಳ ರಾಜ कोण सुग्रीव. तागेल्या आज्ञानुसार कपिलನ पत्निಯನ್ನು कपिला म्हणರಂಗ श्रीरामचंद्र परमात्माले श्रीमन्नारायणाले एक अवतारू कपिल नामक परमात्मा. आम्ही लेखच्या परमात्माले 10 अवतारो म्हणून 100 वैरस हंस नामक यज्ञ नामक कपिल नामक अशी मस्त अवतारस परमात्माला 100 वैरस. वेदव्यास देवही एक अवतार. तसले त्या कपिल एक अवतार घेतील तसलं परमात्मा वापस श्रीरामचंद्र जाऊन आयला. त्या श्रीरामचंद्राले बाईल सीता माताक कपिಗಳು ಹುಡುಕಲು त्यात नाही कायदे ಆಗಲು तूची शोधून तेची सांगतास. ಕಪಿಪ ಕಪಿಯಾಜ್ಞೆಯಂತೆ ಕಪಿಲನ ಪತ್ನಿಯನ್ನು ಕಪಿಗಳು ಹುಡುಕಿ ಮಿಡುಕಲು ಕಾಯ್ದೆಯಾಗಲು ಪವನ ಸಂಭೂತ ಒಲಿದು ಪವನ ಸಂಭೂತ ಒಲಿದು ಪವನ ಸಂಭೂತ ಒಲಿದು ತವ ಕದಿ ಕಾಯಬೇಕು ಕಾಯಬೇಕು. ಹರಿವೇಷಧರನೆ ನರಹರಿ ಭಕುತರ ಪೊರೆಯುವುದಕ್ಕೆ ಹರಿವೇಷಧರನೆ ನರಹರಿ ಭಕುತರ ಪೊರೆಯುವುದಕ್ಕೆ ಹರಿಯಂತೆ ಒದಗುವೆಯೋ ನೀನು ಹರಿದಾಸನು ನಾನು ಹರಿಯಂತೆ ಒದಗುವೆಯೋ ನೀನು. ಹಂಗ ತೀನಿ ಕಡೆನ ಹರಿ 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 ಮಾಡಲ್ ಶಬ್ದ ಹಂಗಲ್ಲ ಪ್ರಾಣೇಶ ದಾಸ तिन्ही हरी म्हणल शब्द काही तिन्ही अर्थ. हरिवेश धरणे हंग हरी म्हणर अर्थ हरी म्हणारी मांकडा काही एक नामस
मांकडाल वेस घालल तसले हनुमंत मांकडाल रूपाचे नरहरी भकुतर परे योदके म्हणाली परमात्माले भक्तांक रक्षण करची तसलो हरियंते वदतुवे यो हरी म्हणारांगा सूर्य सूर्य कशी रात येशील फाल्ली करची कतिरा सूर्यानी येणे म्हण जाल्यार आमगेल जीवन ना तशी सूर्य रात येशील फाल्ली करची कशी उदय जावन येता पळय तशी हरियंते वदगुवे यो नीनु कोण कष्टकालार आसून तुगेलें नामस्मरण करता तांकां सूर्याल म्हणके येवन तांगेले जिवनांत तुले एक कसल काळो कस ते तूं धांवडायता हांव हरिदास हांगा हरी म्हण नारायण तसल ते नारायणाल दास म्हाका रक्षण करी हरिवेश धरणे नरहरि भकुतर परेयुदके हरियंते वदगुवेयो नीनु हरिदासनु नानु पवन संभूता वलिदु पवन संभूता वलिदु पवन संभूता वलिदु तव कदि काय बेको काय बेको अजसुतन शापदिंद अजगरनादवना पाद अजसुतन शापदिंद अजगरनादवना पाद रजदी पुनीतन ಮಾಡಿದನೆ ಅಜ ಪದವಿಗೆ ಬಹನೆ ಹಂಗೆ ಹಾಡರ್ ತಸ ಹಂಗ ಪ್ರಾಣೇಶ ದಾಸು ಭೀಮಾಲ ಅವತಾರ ಸಂತಸ हनुमंतोची भीमूची मध्वाचार्य हे तीन अवतार हनुम भीम मध्वा हे चरणांतू भीमाल ಬಗ್ಗೆ सांगता कसले अजसुतन शापदिंद अजगरनादवन पाद रजदी पुनीतन ಮಾಡಿದನೆ कळ हंगे काणेस कसं म्हणारी नहुषा म्हणलेक रायशिलो तो नहुषा म्हणल रायू तो यज्ञ यागादी कोर्णू इंद्र पदवीक पावता इंद्र पदवीक ताण पावतना ताका एक व्हड आश सूर जाता कसं म्हणारी इंद्राले स्थान पल्लट जावन हो इंद्र जाता ताणे इंद्र जाताना हो हांव इंद्र नवे इंद्राल बायला इमे गेली तसल एक स्वार्था वतना अजसुता म्हणा ब्रह्माल पोतू शाप दित ताका कसं म्हणार दिवोड जातो अजगरा म्हणार दिवोड तो दिवोड जावन हंतू न्हंयंतू भितरी आसता आळ जललेक न्हंय त्या संदर्भारी भीमाल अवतारा संदर्भारी त्या भीमाक दुर्योधनान विष घालून ताका ज्ञान चुकोवन ताका बांदून उदका भितर घालची काणी सकडा गोत आसा त्या भीमान त्या उदका भितर वतना त्या भीमाल पायी आशिल तसले कसल त्या एक पाद रजा म्हळ्यार पायी आशिल धूळ त्या दिवडा लागून त्या दिवडू वापस नहुश जावन तागेलें शाप विमोचन जाता तसल शाप विमोचन केलें तूं म्हाका रक्षण करनावे अजसुतन शापदिंद अजगरनादवना पाद अजसुतन शापदिंद अजगरनादवना पाद रजदी पुनीतन ಮಾಡಿದನೆ अज पदविगे बहने रजदी पुनीतन ಮಾಡಿದನೆ अज पदविगे बहने पवन संभूता ಒಲಿದು पवन संभूता ಒಲಿದು पवन संभूता ಒಲಿದು तवकದಿ ಕಾಯಬೇಕು ಕಾಯಬೇಕು गुरु प्राणेश विठ्ठला गुरु प्राणेश विठ्ठल हरिपर निंबो ज्ञान गुरु प्राणेश विठ्ठल हरिपर निंबो ज्ञान गुरु प्राणेश विठ्ठल हरिपर निंबो ज्ञान
देवस्ताना गुरुमध्वराया करुणिसो गुरुमध्वराया करुणिसो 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 मध्वराया मध्वराया करुणिसो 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 गुरुमध्वराया करुणिसो गुरुमध्वराया करुणिसो ದುರ್ಮತಿಗಳ ಬಿಡಿಸೋ ಪವನ ಸಂಭೂತ ಒಲಿದು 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 ತವ ಕದಿ ಕಾಯಬೇಕು ತವ ಕದಿ ಕಾಯಬೇಕು ತವ ಕದಿ ಕಾಯಬೇಕು नमस्तेस्तु महामाये नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते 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 शंख चक्र गदा हस्ते शंख चक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते महालक्ष्मी नमोस्तुते कमलभवादि सुरवंदितपदे हंग कमलभवादि सुरवंदितपदे म्हणता दास उरगाद्री विठ्ठल दासो ताणे रचन केलेलं तसल भजन तगेलंकित व्यंकटेशा आणि उरगाद्रिवास विठ्ठला दोन्ही अंकितारी बरयत होता हंगा कमल भवादी म्हणारी दोन्ही रीतीरी घेवीच्या जाता कमल भवा म्हणारी ब्रह्म जाता भवा म्हणारी शिव जाता कमल भवा म्हणाल्या का भवा ताका दोन्ही अर्थ घेतले म्हणून जलारी ब्रह्म आणि शिव दोघे महालक्ष्मीला आराधन करता काय कमल भवादि सुरवंदितपदे कमल भवादि सुरवंदितपदे कमल भवादि सुरवंदितपदे कमले कमलाले कमले कमले कमलालये कमले कमलालये कमल भवादि सुरवंदितपदे कमल भवादि सुरवंदितपदे कमल भवादि सुरवंदितपदे कमले कमलालये कमले कमलालये कमल भवादि सुरवंदितपदे कमल भवादि सुरवंदितपदे
त्रिगुणाभिमानिये नी अगणित गुणश्रेणिये त्रिगुणाभिमानिये नी अगणित गुणश्रेणिये त्रिगुणाभिमानिये नी अगणित गुणश्रेणिये खगवाहनना राणिये राणिये खगवाहनन राणिये खगवाहनना राणिये खगवाहनना राणिये खगवाहनना राणिये खगवाहनना राणिये ಹಾಗಾಲು ಇರುಳು ಹರಿ ಪದಯುಗ ತೋರಿಸೆ ಹಾಗಾಲು ಇರುಳು ಹರಿ ಪದಯುಗ ತೋರಿಸೆ ಕಮಲೆ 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 ಕಮಲಾಲಯೇ ಕಮಲೆ ಕಮಲಾಲಯೇ ಕಮಲ ಭವಾನಿ ಸುರವಂದಿತ ಪದೇ ಕಮಲ ಭವಾನಿ ಸುರವಂದಿತ ಪದೇ ಲಿಂಗ ಶರೀರವ ಭಂಗವಗೈಯಲು ನಿನ್ನಂಗದಲ್ಲೇ ನಾವೆವರೀನ ಲಿಂಗ ಶರೀರವ ಭಂಗವಗೈಯಲು ನಿನ್ನಂಗದಲ್ಲೇ ನಾವೆವರೀನ ಲಿಂಗ ಶರೀರವ ಭಂಗವಗೈಯಲು ನಿನ್ನಂಗದಲ್ಲೇ ನಾವೆವರೀನ ಸಂಗವಾಗಲು ಭವಭಂಗ ಹಿಂಗುವುದು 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 ಕಮಲೆ ಕಮಲಾಲಯೇ ಕಮಲೆ ಲಿಂಗ ಶರೀರವ ಭಂಗವಗೈಯಲು ನಿನ್ನಂಗದಲ್ಲಿನ ಬೆವರಿನ ಸಂಗವಾಗಲು ಭವಭಂಗ ಹಿಂಗುವುದು ಹಾಡರ್ಥ ಸಹ खंचे एक जीवात्मान चांग काम कोरनु तो मोक्षाक मुक्तिक वच्चुक योग्य जतन मुक्तिक वच्चुक योग्य जतन एक व्यक्ति का म्हणारी एक जीवाक तीन देह अस स्थूल देह सूक्ष्म देह आणि लिंग देह स्थूल देह एक व्यक्तीले मरण जाले कुठल्या फोरनो लासतात मागीर दोन्ही देह वरता सूक्ष्म देह आणि लिंग देह ते सूक्ष्म देह केल्लेले चांग कर्मामितीन भेतून वता मागीर त्या देह त्या जीवात्मो मोक्षाक योग्य जावन मुखार प्रयाण जाता खंयचे स्थूल देह आणि सूक्ष्म देह भेतून वतरी एक देह वरला त्या देह भेतून जतर परमात्मा पावचे
जल्लारी भेतू का नव्हे कशी म्हणल प्रश्न येताना त्या जीवात्मान वैतरणी म्हणले एक न्हंयन तू स्नान करू असं त्या पुरा शास्त्रात चलत असता त्या वैतरणी स्नानाचे अर्थ तू कसं म्हणारी तीची महालक्ष्मी रूपिणी ती त्या महालक्ष्मी तीची वैतरणी जावन असतं काही विरजा नदी म्हणून म्हणतात तसल त्या विरजा नदी तसल त्या ती विरजे महालक्ष्मी म्हणलं त्या न्हंयन तू स्नान करताना लिंग देह भेतून वचून तो व्यक्ती त्या जीवात्म परमात्माला पावता म्हणारी आमगेल सकडाले आम्ही मोक्षाक योग्य जाल्ले म्हणून जाल्यारी आमगेले जीवाचे एक परमात्माला पावोचे एक काम आमगेला आवसू महालक्ष्मी करता तसल त्या देवी लिंग शरीरव ಭಂಗವಗೈಯಲು ನಿನ್ನಂಗದಲ್ಲೇ ನಾವೆವರೀನ ಸಂಗವಾಗಲು ಭವಭಂಗ ಇಂಗುವುದು ಸಂಗವಾಗಲು ಭವಭಂಗ ಇಂಗುವುದು ಕಮಲೇ ಕಮಲಾಲಯೇ ಕಮಲೇ ಕಮಲಾಲಯೇ ಕಮಲಭವಾದಿ ಸುರವಂದಿತ ಪದೇ ಕಮಲಭವಾದಿ ಸುರವಂದಿತ ಪದೇ ತ್ರಯರೂಪಿಣಿ ಕಾಮತ್ರಯರೂಪಿಣಿ ನೀ ಕಮಲ ಭವಾಂಡಕಾರಿ ಸಗಮದ ಪದಮ ಪಗಮದೆ ರೆಗಮದ ಪದ ನಿಸ ನಿಸ ನಿದ ಪದಮ ಪಗಮ ರೆಗಮದ ಪಮಗರೆ ಸರಿಸ ಕಾಮತ್ರಯರೂಪಿಣಿ ಕಾಮತ್ರಯರೂಪಿಣಿ ಸಗಮ ಧಾಮ ಗಮ ಗ ಸ ನಿ ಸದಾ ದಾನಿ ಸ ನ ಗ ಧಾಮ ನಿ ಸಾ ನಿ ಗ ಸ ಸ ಗ ಮ ಗ ಸ ನಿ ಗ ಸ ನಿ ದ ನಿ ಸ ನಿ ದ ದ ನಿ ಸ ನಿ ದ ದ ನಿ ಸ ನಿ ದ ಮ ಧಾಮತ್ರಯರೂಪಿಣಿ ಧಾಮತ್ರಯ ರೂಪಿಣಿ ರೂಪಿಣಿ ಧಾಮತ್ರಯ ರೂಪಿಣಿ ರೂಪಿಣಿ ಧಾಮ ಆ ಧಾಮತ್ರಯ ರೂಪಿಣಿ ಧಾಮತ್ರಯ ರೂಪಿಣಿ ರೂಪಿಣಿ ಧಾಮತ್ರಯ ರೂಪಿಣಿ ಧಾಮತ್ರಯ ರೂಪಿಣಿ ಧನಿ ಸಗಮ ಧಮ ಗ ಸನಿ ದ ಮಗ ಸನಿ ಸ ಸ ಸ ಮಗ ಮಮ ಧಮ ಧ ಸನಿ ಸನಿ ದ ಮ ದ ಧಾಮತ್ರಯ ರೂಪಿಣಿ ಕಮಲ ಭವಾಂಡಕಾರಿಣಿ ಧಾಮತ್ರಯ ರೂಪಿಣಿ ಕಮಲ ಭವಾಂಡಕಾರಿಣಿ ವಿಮಲ ಪದುಮ ಸರೋವಾಸಿನಿ ವಿಮಲ ಪದುಮ ಸರೋವಾಸಿನಿ ಸ್ವಾಮಿ ತೀರ್ಥದಿ ನಿಂತ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶನ ರಾಣಿ ವೆಂಕಟೇಶನ ರಾಣಿ ವೆಂಕಟೇಶನ ರಾಣಿ ವೆಂಕಟೇಶನ ರಾಣಿ
ವೆಂಕಟೇಶನ ವೆಂಕಟೇಶನ ರಾಣಿ ಸ್ವಾಮಿ ತೀರ್ಥದಿ ನಿಂತ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶನ ರಾಣಿ ಸ್ವಾಮಿ ತೀರ್ಥದಿ ನಿಂತ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶನ ರಾಣಿ ಕಮಲೆ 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 ಕಮಲಾಲಯ ಕಮಲೆ ಕಮಲಾಲಯ ಕಮಲ ಭವಾನಿ ಸುರವಂದಿತ ಪದೇ ಕಮಲ ಭವಾನಿ ಸುರವಂದಿತ ಪದೇ ಕಮಲ ಭವಾನಿ ಕಮಲ ಭವಾನಿ ಕಮಲ ಭವಾನಿ ಸುರವಂದಿತ ಪದೇ. ಸ್ವಲ್ಪ ವಿಂಗಡನ ವಿಮೋಣೆಯ ಮನಶೇನ मणि म्हणजेला तो मेगेल वयर पप्पा ना मेगेल मोगा देव तो हा वय त्याची मेगेल मोगा देव नव्हतो अप्पयलार कशी वट्ट्यात म्हण म्हाका गोतास मेगेल अनुभव सांगतास नरसिंह देव तशीच अप्पयले बाय 100% येता एक कसं म्हणारी अप्पयतना मन 100% असता तितलेच आता मी लक्ष्मील भजन म्हणलें तांतू मोक्षाक कशी लक्ष्मी आमगेले लिंगदेह भेतून पेटयता म्हणून मोक्षाक योग्य जावची कशी मोक्षाक आमी योग्य जाव का नव्हे नामस्मरण व्यासतत्वज्ञ तीर्थ स्वामी हांनी साधारण 100-200 वर्सां फुडें बरयलें एक भजन तांगेलें गांव खंय म्हूण म्हळ्यार हैदराबादाचें मेहबूब नगर म्हूण एक गांव आसा ताजे लागीं एक वेणू सोमपुर म्हणलें एक गांवांत ताणें मठा स्वामीने संन्यासत्व घेवन दीक्ष घेवन स्वामी जाल्ले ताणें गोपालदासा लागीं अंकीत घेवन गोपालदासाले मुखांतर एक दासतत्व प्रचार करता पद बरयलें तसं तांणी कसं सांगता म्हूण म्हळ्यार देवाले राम राम म्हणल नामस्मरण सदा येवो खंयची वेळेर आसता म्हूण म्हळ्यार प्राण वच्चे वेळार जिब्बेर आसचो तेद ना मोक्ष तेच सांगता सर हें भजन आयकुया मागीर तुमगेलें सांगता नालिगे तुदियल्ली राम राम ಎಂಬೋ ನಾಮ नालिगे तुदियल्ली राम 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 नालिगे तुदियल्ली राम ಎಂಬೋ ನಾಮ नालिगे तुदियल्ली राम ಎಂಬೋ ನಾಮ ಯಾಳಿಗೆ ಒದಗಲಿ ಹರಿಯೇ ನಿನ್ನ ಮರೆಯೇ ಯಾಳಿಗೆ ಒದಗಲಿ ಹರಿಯೇ ನಿನ್ನ ಮರೆಯೇ ಯಾಳಿಗೆ ಯಾಳಿಗೆ ಒದಗಲಿ ಹರಿಯೇ ನಿನ್ನ ಮರೆಯೇ ಕಾಲನ ದೂತರು ಕಠಿಣರೇ ಸರಿ ಕಾಲನ ದೂತರು ಕಠಿಣರೇ ಸರಿ ಕಾಲನ ದೂತರು ಕಠಿಣರೇ ಸರಿ ಕಾಲನ ದೂತರು ಕಾಲನ ದೂತರು ಕಠಿಣರೇ ಸರಿ ವ್ಯಾಳಿಯು ಹೇಳಿ ಕೇಳಿ ಬರುವುದಲ್ಲ ಆಗ ವ್ಯಾಳಿ म्हणता सर व्याळी म्हणा वेळे
आमगेल्या मैसूर कर्नाटकात पुरा वेळे म्हणतात, उत्तर कर्नाटकात व्याळी म्हणतात. तेच आमकां कन्फ्यूज जावं चान्स आसा. तशें आमी तेणें व्याळी म्हणा वेळे म्हणून. वेळे म्हणा खंयचे वच्ची वेळ, आ वेळे खंयचे ಕೊನೆಯ ವೇಳೆ. ಕಾಲನ ದೂತರು ಕಠಿಣ ರೇ ಸರಿ, ಕಾಲನು ಹೇಳಿ ಕೇಳಿ ಬರುವುದಲ್ಲ, ವ್ಯಾಳಿಯು ಹೇಳಿ ಕೇಳಿ ಬರುವುದಲ್ಲ. ಆಲಯದವರ ಶಕ್ತಿಯಲ್ಲೇನು, ಆಲಯದವರ ಶಕ್ತಿಯಲ್ಲೇನು, ಆಲಯದವರ यमदूत येतात केन्ना येतात म्हूण सांगून येना ती म्हूण. पांय येता तुमगेल्या घर लागीं तुका फोन व्हरता जायत पळय म्हणून येना ती. केन्ना येता म्हणून गोतना कोणा लागीं सांगून येता केल्लेलो तयार जाचो पुरो. तेचे सांगता आसा ಕಾಲನ ದೂತರು ಕಠಿಣರು, ವ್ಯಾಳಿಯು ಹೇಳಿ ಕೇಳು ಬರುವುದಿಲ್ಲ, ಆಲಯದವರ ಶಕ್ತಿಯಲ್ಲೇನೋ. मला घरले आशिल्ले जन आसा पळय बायलकी बमुणकी चेरडुकी कोणाकय तांकां कसं शक्य आसा आपूण व्हरतना कळ्ळार ना बत्तर न्हू ಕೊಡ್ಚಿ ಇದ್ದ ತರಿ. ಆಲಯದವರ ಶಕ್ತಿಯಲ್ಲೇನೋ ಲಾಲಿಸಬೇಕೇನೋ ಎನ್ನ ಭಿನ್ನಪ ನಾಲಿಗೆಯಲ್ಲಿ ರಾಮ ರಾಮ ರಾಮ. ಆಲಯದವರ ಶಕ್ತಿಯಲ್ಲೇನೋ, ಆಲಯದವರ ಶಕ್ತಿಯಲ್ಲೇನೋ ಲಾಲಿಸಬೇಕೇನೋ ಎನ್ನ ಭಿನ್ನಪ, ಲಾಲಿಸಬೇಕೇನೋ ಎನ್ನ ಭಿನ್ನಪ. ನಾಲಿಗೆ ತುದಿಯಲ್ಲಿ ರಾಮ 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 ಎಂಬೋ ನಾಮ, ಯಾಳಿಗೆ ಒದಗಲಿ ಹರಿಗೆ ನಿನ್ನ ಮರೆ. ಕಾಲನ ಸ್ಥಿತಿಯದು ಮೇಷದ ಗುಂಪಿಗೆ, ಕಾಲನ ಸ್ಥಿತಿಯಂತೂ ಮೇಷದ ಗುಂಪಿಗೆ ತೋಳದ ಪರಿಯಂದು ಕೇಳಿ बल्ले. हे चरणा तू कितली चंद करून सांगतास म्हळ्यार दासू. हे काल म्हणा कशी कशी आस म्हळ्यार बोकोड कुरी म्हणटा म्हळ्यार बोकोड. ताजे एक सगळे एक गुंपू आसता. त्या गुंपाक घेवन तो वता कुरबा. तो वचून त्या चोरोच्या पुरा पळय ताका जाय जाल्यार खावची खातीर हेका खंय रान्ना की खंय आपोवन व्हरता. त्या आपोवन व्हेल्ले कडेन एक तोळा येवन मध्य तूं एक कुरीक घेवन वता. तशीची यमदूत सगळे आमी पुरा खंयची जीवात्मा आसा ती हें पुरा एक कुरीगळा मंदे. हे कुरीगळा मंदे आमकां पुरा मध्य तूं एक वेळा यमदूत येता ती एक जीवाक घेवन गेले. तशीच ಕಾಲನ ಸ್ಥಿತಿಯಂತೂ ಮೇಷದ ಗುಂಪಿಗೆ ತೋಳದ ಪರಿಯಂದು ಕೇಳಿ ಬಲ್ಲೆ. तेचे अर्थ आमकां जन कापोवन व्हरचें जालें जिवात्मा काळू कपटे तिंब मूषकಗಳಿಗಿನ್ನು कालभुजंगदते तंतई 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 विंदूरू कोळी विंदूरू पुरा आसता पळय तसल त्या कोळी विंदूरू पुरा मध्य सडन एक दिव ओडयवन खावन वचना हांवें. तशीच ताची गुंपाक तशी कೈ यमु म्हळ्यार ಕಾಲನ ಸ್ಥಿತಿಯಂದು ಮೇಷದ ಗುಂಪಿಗೆ ತೋಳದ ಪರಿಯಂದು ಕೇಳಿ ಬಲ್ಲೆ. ಕಾಳು ಕಪಟ ತಿಂಬ ಮೂಷಕಗಳಿಗೆನ್ನು ಕಾಳು ಕಪಟ ತಿಂಬ ಮೂಷಕಗಳಿಗೆನ್ನು ಕಾಲಭುಜಂಗದಂತೆ ಕಂಡು ಬಲ್ಲೆನು. ನಾಲಿಗೆ ತುದಿಯಲ್ಲಿ ರಾಮ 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 ರಾಮ
ಬಾಳಿಗೆ ಒದಗಲಿ ಹರಿಯೇ ನಿನ್ನ ಮರೆ. ಹೇಸಿ ವಿಷಯವೆಂಬ ಮಡುವಿನೊಳಗೆ ಬಿದ್ದು, ಹೇಸಿ ವಿಷಯವೆಂಬ ಮಡುವಿನೊಳಗೆ ಬಿದ್ದು, ಹೇಸಿ ವಿಷಯವೆಂಬ ಮಡದಿಯೊಳಗೆ ಬಿದ್ದು, ಮಡುವಿನೊಳಗೆ ಬಿದ್ದು, ಹೇಸಿ ವಿಷಯವೆಂಬ ಮಡುವಿನೊಳಗೆ ಬಿದ್ದು, ಮೋಸಗೊಳಿಸುವ ಸ್ಥಿತಿಯು ಮನಸ್ಸಿನ ವಾಸುದೇವ ವಿಠಲ ಈ ಪರಿ ತಿಳಿದಿನ್ನು, ವ್ಯಾಸುದೇವ ವಿಠಲ ಈ ಪರಿ ತಿಳಿದಿನ್ನು, ವಾಸುದೇವ ವಿಠಲ. ಆ ವಾಸುದೇವ ವಿಠಲ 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 ವಾಸುದೇವ ವಾಸುದೇವ ವಿಠಲ ಈ ಪರಿ ತಿಳಿದಿನ್ನು, ವಾಸುದೇವ ವಿಠಲ ಈ ಪರಿ ತಿಳಿದಿನ್ನು. ಈ ಸಮಯಕ್ಕೆ ಈ ಸಮಯಕ್ಕೆ ನಾಮ ಒದಗಿಸಯ್ಯ, ನಾಮ ಒದಗಿಸಯ್ಯ. ನಾಲಿಗೆ ತುದಿಯಲ್ಲಿ ರಾಮ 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 ರಾಮ, ನಾಲಿಗೆ ತುದಿಯಲ್ಲಿ ರಾಮ ಎಂಬೋ ನಾಮ, ನಾಲಿಗೆ ತುದಿಯಲ್ಲಿ ರಾಮ ಎಂಬೋ ನಾಮ. ಗಾಳಿಗೆ ಒದಗಲೆ ಹರಿಯೇ ನಿನ್ನ ಮರೆ, ಹರಿಯೇ ನಿನ್ನ ಮರೆ, ಹರಿಯೇ ನಿನ್ನ ಮರೆ. ಶ್ರೀರಾಮ ರಾಮ ರಾಮೇತಿ ರಮೇ ರಾಮೇ ಮನೋರಮೇ, ಸಹಸ್ರನಾಮ ತತ್ತುಲ್ಯಂ ರಾಮನಾಮ ವರಾನನೇ. समचरण सरोजं सांभ्रनीलाम्बुदाभं जघननिहितपाणि मण्डनं मण्डनाना मण्डनाना तरुणतुलसीमाला कन्धरं कञ्चनेत्रं तरुणतुलसीमाला कन्दरं कञ्जनेत्रं सदयधवलहासं सदयधवलहासं पागरेणि पग सदो सदयधवलहासं विठ्ठलं चिन्तयामि आला रे हरि आला हरि आला रे आला रे आला रे आला रे हरि आला
हरी आला रे हरी आला रे आला रे आला रे हरी आला आला हरी आला रे हरी आला संता संगे ब्रह्मानंद झाला संता संगे ब्रह्मानंद झाला संता संगे ब्रह्मानंद झाला संता संगे ब्रह्मानंद झाला हरी आला रे हरी आला हरी आला रे हरी आला रे हरी आला हरी येते ते हरी येते हरी येते ते हरी येते रे हरी येते आ आ हरी येते रे हरी येते रे हरी येते हरी वाचोनी नाही रीते हरी वाचोनी नाही रीते हरी आला रे हरी आला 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 रे हरी आला हरी आला रे हरी आला हरि पाही रे हरि ध्याई हरि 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 पाही रे हरि ध्याई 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 हरि वाचोनी नाही तुझे रे हरि वाचोनी नाही तुझे रे हरि आला रे हरि आला हरि आला रे हरि आला हरि नाचे रे हरि नाचे रे हरि नाचे हरि नाचे हरि नाचे हरि नाचे हरि नाचे रे हरि नाचे रे हरि नाचे हरि नाचे रे हरि नाचे हरि पावता आनंद साचे हरि पावता आनंद साचे हरि आला रे हरि आला हरि आला रे हरि आला संता संगे ब्रह्मानंद झाला संता संगे ब्रह्मानंद झाला हरि आला रे हरि आला
पारे गा पानी निसा नि रे नि पानी रे नि गनी पगरे नि पानी पसा पानी पसा हरि आदि रे हरि अंति हरि आदि रे हरि अंति हरि व्यापक सर्वांभूति हरि व्यापक सर्वांभूति हरि जाना रे हरि जाना रे हरि जाना हरि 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 जाना रे हरि जाना सा ग म प म प ग म प ग म प नि प म ग म प नि प म प नि प म प स नि प म प नि म नि प म प नि द नि प ग म म प द नि द प म प स नि द प म प रे नि सा रे प म प द नि द प म प द नि स रे म रे नि प म प नि म प स हरि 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 जाना रे हरि जाना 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 हरि आला रे आला आला रे हरि आला रे आला हरि आला रे हरि आला रे हरि आला रे आला रे विठ्ठल आला रे विठ्ठल आला रे विठ्ठल आला रे विठ्ठल आला रे आला रे हरि आला रे विठ्ठल आला रे आला रे हरि आला रे विठ्ठल आला रे आला रे आला रे हरि आला रे विठ्ठल आला रे हरि आला रे विठ्ठल विठ्ठल पांडुरंगा पंढरीनाथ विठ्ठल विठ्ठल पांडुरंगा पंढरीनाथ विठ्ठल विठ्ठल पांडुरंगा पंढरीनाथ पांडुरंग विठ्ठल विठ्ठल पांडुरंगा पंढरीनाथ पांडुरंग विठ्ठल विठ्ठल पांडुरंगा पंढरीनाथ पांडुरंग विठ्ठल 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 हरि विठ्ठल हरि विठ्ठल
उग्रं वीरं महाविष्णु ज्वलन्तं सर्वतोमुखम् उग्रं वीरं महाविष्णु ज्वलन्तं सर्वतोमुखम् नृसिंहं भीषणं भद्रम् मृत्युर्मृत्युं नमाम्यहम् देवा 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 कोटि कोटि जन्मಕ್ಕೆ ನಿನ್ನ ನಾಮ ಒಂದೇ ಸಾಕು ಕೋಟಿ ಕೋಟಿ ಜನ್ಮಕ್ಕೆ ನಿನ್ನ ನಾಮ ಒಂದೇ ಸಾಕು ದಾಟಿಸುವುದು ಭವ ಸಾಗರವಾ ಭವ ಸಾಗರವಾ ಭವ ಸಾಗರವಾ ದಾಟಿಸುವುದು ಭವ ಸಾಗರವಾ ಕೋಟಿ ಕೋಟಿ ಜನ್ಮಕ್ಕೆ ನಿನ್ನ ನಾಮ ಒಂದೇ ಸಾಕು ದಾಟಿಸುವುದು ಭವಸಾಗರವಾ ಬೂಟಕತನದಲ್ಲಿ ಹರಿದಾಸನಾದರೆ ತೋಟವಿಲ್ಲದೆ ಮೇಟಿ ಎತ್ತಿದಂತೆ ನೀಟಾಗದು ಎಂದಿಗೂ ಕಾಣೋ ಕಾಶಿಯಲ್ಲಿದ್ದರು ಯಮಭಟರ ಕಾಟವು ತಪ್ಪದು सौणात काही असलं रे काही ना चुकाची ಕಾಶಿಯಲ್ಲಿದ್ದರು ಯಮಭಟರ ಕಾಟವು ತಪ್ಪದು ಹಾಟಕಾಂಬರಧರ ವಿಜಯ ವಿಠಲರೇಯ ಹಾಟಕಾಂಬರಧರ ವಿಜಯ ವಿಠಲರೇಯ ದಾಟಿಸೋ ಭವಸಾಗರವಾ ದಾಟಿಸೋ ಭವಸಾಗರವಾ ನಾಟಿಸೋ ನನ್ನ ಮನಸ್ಸು ನಿನ್ನ ಚರಣದಲ್ಲಿ ನಿನ್ನ ಚರಣದಲ್ಲಿ ನಿನ್ನ ಚರಣದಲ್ಲಿ ಉಮೆಯ ರಸನ ಕೃತ್ಕಮಲ ದ್ಯುಮಣಿ ಮಾರಮಣ ಕನಕ ಸಂಯಮ ವರ ವರದ ನಮೋ ನಮೋ ನಮಸ್ತೆ ನರಸಿಂಹದೇವಾ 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 ಉಮೆಯ ರಸನ ಕೃತ್ಕಮಲ ದ್ಯುಮಣಿ ಮಾರಮಣ ಕನಕ ಸಂಯಮ ವರ ವರದ ನಮೋ ನಮಸ್ತೆ ನರಸಿಂಹದೇವಾ ಸ್ಮರಿಸುವವರ ಆತ್ಮನಿನ ಗಿಣಲೋಕದೊಳ ಸುಮಹಾತ್ಮನಿನ ಗಿಣಲೋಕದೊಳಾವ ತ್ರಿಭುವನ ಸಂಜೀವ ಉಮೆಯ ರಸನ ಕೃತಮಲ ಜುಮಣಿ ಮಾರಮಣ ಕನಕ ಸಂಯಮ ವರವರ ನಮೋ ನಮಸ್ತೆ ನರಸಿಂಹದೇವಾ ಸ್ಮರಿಸುವವರ क्षेत्रज्ञ क्षेमा धाम भूम दानव कुल भीम गात्र सन्मुख ब्रह्मादि स्तोम सन्मंगल नाम
ಚಿತ್ರಮಹಿಮ ನಕ್ಷತ್ರ ನೇಮಿ ಸರ್ವತ್ರ ಮಿತ್ರ ಸುಚರಿತ್ರ ಪವಿತ್ರ ನಮೋ ನಮೋ ನಮ ನರಸಿಂಹದೇವ ಲಕ್ಷ್ಮೀ ನರಸಿಂಹ ನಮೋ ನಮೋ ನಮಸ್ತೆ ನರಸಿಂಹದೇವ ಸ್ಮರಿಸುವವರ तपन कोटि प्रभाव शरीरा रे मापा सनि दा नि पद मा रे मनि द पद मा प रे मा रे नि स नि पा स क्षेत्रज्ञ क्षेमा धामा भूमा क्षेत्रज्ञ क्षेमा धामा भूमा दानव कुल भीम गात्र सन्मुख ब्रह्मादि स्तोम सन्मंगल नाम सन्मंगल नाम चित्रमहिम नक्षत्र नेमि सर्वत्र मित्र सुचरित्र पवित्र नमो नमो नमस्ते नरसिंहदेवा स्मरिಸುವವರ तपन कोटि प्रभाव शरीरा तपन कोटि प्रभाव शरीरा दुरितौघ विदूरा प्रपितामहा मंदारा तपन कोटि प्रभाव शरीरा दुरितौघ विदूरा प्रपितामहा मंदारा खळ विपिन कुठारा खळ विपिन कुठारा कृपण बंधु तव निपुण तनके नानुपमे काणे काश्यपि वरवर नमो नमस्ते नरसिंहदेवा स्मरिಸುವವರ आत्मनि नगिणो करुणावा त्रिभुवन संजीवा अनिमित्त बंधु जगन्नाथ विठ्ठल सांप्रत अनिमित्त बंधु जगन्नाथ विठ्ठल सांप्रत निनगे भिನ್ನೈಸುವೆಯನ್ನಯ ಮಾತ ಲಾಲಿಸುವುದು ತಾತ ಲಾಲಿಸುವುದು ತಾತ ಆ ಅನಿಮಿತ್ತ ಬಂಧು ಜಗನ್ನಾಥ ವಿಠ್ಠಲ ಸಾಂಪ್ರತ ನಿನಗೆ ಭಿನ್ನೈಸುವೆಯನ್ನಯ ಮಾತ ಲಾಲಿಸುವುದು ತಾತ ಲಾಲಿಸುವುದು ತಾತ ಗಣನೆಯಿಲ್ಲದವ ಗುಣವೆಣಿಸದ ಪ್ರತಿಕ್ಷಣಕ್ಕೆ ಕಥಾಮೃತ ಉಣಿಸುತ್ತರುವ ನಮೋ ನಮೋ ನಮಸ್ತೆ ನರಸಿಂಹದೇವ ನರಸಿಂಹದೇವ ಉಮೆಯ ರಸನ ಕೃತ್ಕಮಲ ದ್ಯುಮಣಿ ಮಾರಮಣ ಕನಕ ಸಂಯಮ ನಮೋ ನಮಸ್ತೆ ನರಸಿಂಹದೇವ ಸ್ಮರಿಸುವವರ ಆತ್ಮನಿ ನಗಿಣಿಲು ಕರುಣಾ ತ್ರಿಭುವನ ಸಂಜೀವ ಉಮೆಯ ರಸನ ಕೃತ್ಕಮಲ ದ್ಯುಮಣಿ ಮಾರಮಣ ಕನಕ ಸಂಯಮ ನಮೋ ನಮೋ ನಮಸ್ತೆ ನರಸಿಂಹದೇವ
नमो नमस्ते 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 काली म्हाका एक व्हॉट्सॲप मेसेज आयले उप्पिनंगडी प्रोग्राम आसता वय एक पद रिक्वेस्ट आसा काली गोकुलान आज दिली पद खंचे म्हण म्हळ्यार ಎನ್ನ ಭಿನ್ನಪ ಕೇಳು ಧನ್ವಂತ್ರಿ ದಯ ಮಾಡೋ ಸಣ್ಣವನು ಇವ ಕೇವಲ हें भजने मागशी एक व्हड काणी आसा त्या कळली म्हणून जाल्यार तुमी आनीकय हे भजनेचे आनंद घेवेत कसं म्हण म्हळ्यार श्रीनिवासाचार्य म्हण आशिल्लो महापंडितू संस्कृताचे एक व्हड पंडित श्रीनिवासाचार्य तो रायचूर डिस्ट्रिक्टांत आशिल्लो 200 वर्सां फुडें 200 वर्सां फुडें एक दिसू ताणें आशिल्ल्या गांवाक मानवी म्हणल्यार गांव तागेलो थंय एक विजयदास येता विजयदास येवन ಸ್ವಲ್ಪ दीस थंय राबता राबिल्ल्या संदर्भारी थंय दनपाराचे पुजेक भिक्षेक विजयदासाक हो कोण हागेले पूर्व जन्माचे कसले म्हणून गोत्तास ताका पुजे येवच्याक सांगून पेटयता तो येना तागेले मनात कसं म्हण म्हळ्यार हें आनी कन्नडान बरोवत आसले भक्तीचे बरोवत आसले आनी दास आपण पंडीत संस्कृत पंडीत म्हळ्यार मन आसता तागेलें तो येना आनी कारण सांगता म्हाका आरोग्य सहमना म्हणून अशी 3-4 दीस वतना विजयदासाल शिशू गोपालदासाल मनाक मस्त दुख्ख जाता तो अशी सांगतना म्हाका हुशार ना म्हणटाना वय जायता म्हणटा ताजे मागीर स्वल्प काळा नंतर त्या श्रीनिवासाचार्याक बद्द पट्टा भितर कसं की एक व्याधी प्रारंभ जाता ते व्याधी प्रारंभ जातना तो कसं करता म्हणा कसं वखद केला रे राब्बाना म्हणतना कोणकी कळलेलं सांगता तो विजयदासाला गी वस विजयदासाला येता विजयदासा कळतं हें कसं जाल्ला विजयदास सांगता तू एक काम करी सीधा गोपालदासाला वस ही ताका म्हण म्हणारी तू ते दोस ये न्ही पळय तेन्नात मन दुख्ख जलाल मेगेल पशी चड ताका तागेला तू वस म्हणतना तो तागेला वता तेन्ना विजयदास प्रितीन ताका घरल्या आपोवन व्हरून तागेले घरल्यार आपोवन प्रती दीस ताका एक रोट्टी करून दिता आनी ते हें रोट्टी तूं खा म्हणून प्रती दीस ताका आहार तेच करून दिता तागेले व्याधी संपूर्ण वता तोची मुखार सोडून विजय गोपालदासा लागीं अंकीत घेवन जगन्नाथ दास जाता तोची जगन्नाथ दास त्या जगन्नाथ दासाक गोपालदासो तागेल जन्माचे 40 वर्स आयुष्य दिता म्हळ्यार आमगेले आध्यात्मिक शक्ती फुडली जनांक त्या भक्तांक खंयची मन शक्ती आशिल्ले आतां तुकाराम देह समेत चमकलो म्हूण म्हणटा म्हळ्यार तसली शक्ती आशिल्ली तशी गोपालदास तागेले आयुश्याचे 40 वर्स दिवन हरिकथामृत सार बरोवचे म्हण करता ते तागेले पोट्टा दूख आशिल्लें पळय हाका कोणाक जगन्नाथ दासाक तेन्ना रोट्टी करून दितना तो कसं करता म्हूण म्हळ्यार गोपालदासू परमात्माला मागता सಣ್ಣवनु इव केवल ಎನ್ನ ಭಿನ್ನಪ ಕೇಳೋ ಧನ್ವಂತ್ರಿ ದಯ ಮಾಡೋ सಣ್ಣवनु इव केवल हो मस्त सानू हाकपाक कसले गोत नातिले ताणी चूक केला ताका रक्षण करी म्हणून मागची तसल भजन ताका त्या
व्याधी आताना. आता ऐकूया. ಬನ್ನ ಬಡಿಸುವ ರೋಗವನ್ನು ಮೋಚನ ಮಾಡಿ ಚೆನ್ನಾಗಿ ಪಾಲಿಸುವುದು ಪ್ರಭುವೇ, ಚೆನ್ನಾಗಿ ಪಾಲಿಸುವುದು. ಎನ್ನ ಭಿನ್ನಪ ಕೇಳು ಧನ್ವಂತ್ರಿ ದಯ ಮಾಡು, ಸಣ್ಣವನು ಇವ ಕೇವಲ. ಬನ್ನ ಬಡಿಸುವ ರೋಗವನ್ನು ಮೋಚನ ಮಾಡಿ ಚೆನ್ನಾಗಿ ಪಾಲಿಸುವುದು ಪ್ರಭುವೇ, ಚೆನ್ನಾಗಿ ಪಾಲಿಸುವುದು. ಎನ್ನ ಭಿನ್ನಪ ಕೇಳು ಧನ್ವಂತ್ರಿ ದಯ ಮಾಡು, ಎನ್ನ ಭಿನ್ನಪ ಕೇಳು ಧನ್ವಂತ್ರಿ ದಯ ಮಾಡು, ಸಣ್ಣವನು ಇವ ಕೇವಲ. ಬನ್ನ ಬಡಿಸುವ ರೋಗವನ್ನು ಮೋಚನ ಮಾಡಿ ಚೆನ್ನಾಗಿ ಪಾಲಿಸುವುದು ಪ್ರಭುವೇ, ಚೆನ್ನಾಗಿ ಪಾಲಿಸುವುದು. ವಸುಮತಿಯ ಮೇಲಿನ್ನು ಅಸುರ ಜನರೇ ಬಹಳ ವಶವಲ್ಲ ಕಲಿಯ ಬಾಧೆ. ಬಿಸಿಲಿಂದ ಪೀಡಿತವಾದ ಸಸಿಗಳಂತೆ ಶಿಶುಗಳು ನಾವಿಪ್ಪೆವೋ. ವಸುಮತಿಯ ಮೇಲಿನ್ನು ಅಸುರ ಜನರೇ ಬಹಳ ವಶವಲ್ಲ ಕಲಿಯ ಬಾಧೆ. ಬಿಸಿಲಿಂದ ಪೀಡಿತವಾದ ಸಸಿಗಳಂತೆ ಶಿಶುಗಳು ನಾವಿಪ್ಪೆವೋ. ಅಸುರಾರಿ ಕೆಸರು ತೊಳೆದಂತೆ ಕರ್ಮದ ಪಥವು ಕುಶಲದಲ್ಲಿ ಪಾಲಿಸುವುದೋ. ಕೆಸರಿಂದ ಕೆಸರು ತೊಳೆದಂತೆ ಕರ್ಮದ ಪಥವು ಅಸುನಾಥ ಹರಿಗೆ ಸಲಹೋ. ಅಸುನಾಥ ಸಲಹೋ, ಅಸುನಾಥ ಹರಿಯೇ ಸಲಹೋ ಸ್ವಾಮಿ. ಎನ್ನ ಭಿನ್ನಪ ಕೇಳು ಧನ್ವಂತ್ರಿ ದಯ ಮಾಡು, ಎನ್ನ ಭಿನ್ನಪ ಕೇಳು ಧನ್ವಂತ್ರಿ ದಯ ಮಾಡು, ಸಣ್ಣವನು ಇವ ಕೇವಲ. ಬನ್ನ ಬಡಿಸುವ ರೋಗವನ್ನು ಮೋಚನ ಮಾಡಿ ಚೆನ್ನಾಗಿ ಪಾಲಿಸುವುದು. ಆದಿವ್ಯಾಧಿಗಳು ಉನ್ಮಾದ ವಿಭ್ರಮನಾನ ಬಾಧೆಗೌಷಧವು ನೀನೇ ನೀನೇ ನೀನೇ. ಆದಿವ್ಯಾಧಿಗಳು ಉನ್ಮಾದ ವಿಭ್ರಮ ನಾನಾ ಬಾಧೆಗೌಷಧವು ನೀನೇ. ಹೇ ದೇವ ನಿನ್ನ ಕರಕಮಲದಿಂ ಸುಧೆಗರೆದು ಸಾಧುಗಳ ಪಾಲಿಸುವೆ ನೀ. ಮೋದ ಬಡಿಸುವಿ ನಿನ್ನ ಸಾಧಿಸುವವರಿಗೆ ಶುಭೋದಯಗಳನ್ನು ನೀಡಿ. ಆದರಿಸಿ ಅವಗೆ
ಪಾದ ಧ್ಯಾನವನಿತ್ತು ಸಾಧುಗಳ ಒಳಗಿರಿಸಿ ಮೋದ ಕೊಡು ಸರ್ವದ ಎನ್ನ ಭಿನ್ನಪ ಕೇಳೋ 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 ಎನ್ನ ಭಿನ್ನಪ ಕೇಳು ಧನ್ವಂತ್ರಿ ದಯ ಮಾಡು ಸಣ್ಣವನು ಇವ ಕೇವಲ ಬನ್ನ ಬಡಿಸುವ ರೋಗವನ್ನು ಮೋಚನ ಮಾಡಿ ಚೆನ್ನಾಗಿ ಪಾಲಿಸುವುದು ನಿನ್ನವರಲ್ಲಿ ಇವಗೆ ಇನ್ನು ರತಿಯನ್ನು ಕೊಡು ನಿನ್ನವನೆಂದು ಅರಿದು ಹೇ ಚರಣ ತು मागतास कसले हाणी केलेलं चुकी बाई आणि मुखारी तुगेल बघे भक्ती देऊन ताका रक्षण करी तुगेल म्हणल्याक हाका गोपालदास मागतास जगन्नाथदास ಅಲ್ಕಂದಿರ ನಿನ್ನವರಲ್ಲಿ ಇವಗೆ ಇನ್ನು ರತಿಯನ್ನು ಕೊಡೋ ನಿನ್ನವನೆಂದು ಅರಿದು ನಿನ್ನ ಪ್ರಾರ್ಥಿಸಿದೆ ನಾ ಅನ್ಯರಿಗೆ ಆಲ್ಪರಿಯೇ ಎನ್ನ ಪಾಲಿಸುವ ದೊರೆಯೇ ನಿನ್ನ ಪ್ರಾರ್ಥಿಸುವೆ ನಾ ಅನ್ಯರಿಗೆ ಆಲ್ಪರಿಯೇ ಎನ್ನ ಪಾಲಿಸುವ ದೊರೆಯೇ ಎನ್ನ ಮಾತಲ್ಲವಿದು ಎನ್ನ ಹಿರಿಯರ ಮಾತು ಮನ್ನಿಸಬೇಕು ಕರುಣಿ ಅನಂತ ಗುಣಪೂರ್ಣ ಗೋಪಾಲ ವಿಠಲ ಗೋಪಾಲ ವಿಠಲ ಗೋಪಾಲ ವಿಠಲ ಅನಂತ ಗುಣಪೂರ್ಣ ಗೋಪಾಲ ವಿಠಲ ಇನ್ನಿದನೇ ಪಾಲಿಸುವರು ಪ್ರಭುವೇ ಎನ್ನ ಭಿನ್ನಪ ಕೇಳು ಧನ್ವಂತ್ರಿ ದಯ ಮಾಡು ಎನ್ನ ಭಿನ್ನಪ ಕೇಳು ಧನ್ವಂತ್ರಿ ದಯ ಮಾಡು ಸಣ್ಣವನು ಇವ ಕೇವಲ ಬನ್ನ ಬಡಿಸುವ ರೋಗವನ್ನು ಮೋಚನ ಮಾಡು ಚೆನ್ನಾಗಿ ಪಾಲಿಸುವುದು ಚೆನ್ನಾಗಿ ಪಾಲಿಸುವುದು ಚೆನ್ನಾಗಿ ಪಾಲಿಸುವುದು ಹರಿಯೇ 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 यक्क साहित्य दासान बरयन कसले आमगेल प्रदोळ सोडवाच खातीर देव म्हणा कसले हें एक पद अनेक आयकया तुमी हंतू हें एक म्हूण मागीर हांगा चिटीर आशिल्लें मागीर वपास म्हणटा इथं म्हणाले राजेशान सांगितलं ಸ್ವಲ್ಪ नव पद जाव का नव म्हणारी म्हणन अंतील तसल चढ ताजे खातीर हांव केलं तसलें म्हणुया इथं म्हणा त्या पुरा कोळखा नव्या सगळ्याक ताजे खातीर हें पदांत दोन्ही चरणांत पळयात गोपालदासू तिनी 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 मोरू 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 म्हणून सांगता वता प्रति एका तिनी का विंगड विंगड अर्थ आसा ते हांव सांगतात म्हणटना सांगता वता मध्ये तू आता ऐकूया आमगेल व्यंकटरमणा वैरी आम्ही व्यंकटरमणा वैरी म्हणी म्हणून गेला रे तागेल सन्निधानात नरसिंह हितोची व्यंकटरमण हितोची कृष्ण हितोची पुरा रूप तागेलेची विश्वतो विश्वम विष्णुर्वषट्कार भूत भव्य भवत प्रभू म्हणतात विष्णू सहस्रनामात वेदव्यास देव सांगता तसले पुरा परमात्मा तोच जलारी जलारी ते नावाक एक पद म्हणल्यार चंद दिसता आता आमगेल व्यंकटरमणा वैरी म्हणे
ಆ ಪದ ಸರೆ ಗಮ ಗರೆ ಸ ನಿದ ಪಸ ನಿದ ಪದ ಮದ ಪ ಮಗ ಮ ಪ ಗರ್ಭ ಗರೆ ಸ ಪದ ಸರೆ ಗಮ ಪ ಮಗರೆ ಸ ಪದ ಸರೆ ಗಮ ಪ ಮಗರೆ ಸರೆ ನಿ ಸ ದ ನಿ ಪದ ಮ ಪ ಗಮ ಪದ ನಿ ಸ ನಿ ದ ಪ ಮಗರೆ ಸ ಪಾಲಿಸಯ್ಯ ಪವನನಯ್ಯ ಪಾಲವಾರಿ ದಿಶಯ್ಯ ವೆಂಕಟರಾಯ ಪಾಲಿಸಯ್ಯ ಪವನನಯ್ಯ ಪಾಲವಾರಿ ದಿಶಯ್ಯ ವೆಂಕಟರಾಯ ಕಾಲ ಕಾಲಕ್ಕೆ ಹೃದಯಾದಳದೊಳು ನಿನ್ನ ಕಾಲ ಕಾಲಕ್ಕೆ ಹೃದಯಾಲಯದೊಳು ನಿನ್ನ ಶೀಲಮೂರುತಿ ತೋರೋ ಮೇಲು ಕರುಣದಿ ಪಾಲಿಸಯ್ಯ ಪವನನಯ್ಯ ಪಾಲವಾರಿ ದಿಶಯ್ಯ ವೆಂಕಟರಾಯ ಪಾಲಿಸಯ್ಯ ಪವನನಯ್ಯ ಪಾಲವಾರಿ ದಿಶಯ್ಯ ಈಶ ಸಂಸಾರವೆಂಬ ಸುಸುವ ಶರದಿಯೋಳು ಈಸಲಾದೆನು ಹರಿಯೇ ಈಶ ಸಂಸಾರವೆಂಬ ಸುಸುವ ಶರದಿಯೋಳು ಈಸಲಾದೆನು ಹರಿಯೇ ಹೇ ದೊರೆಯೇ ದಾಸನೆಂತೆಂದ ಮೇಲೆ ಖಾಸಿಗೊಳಿಸುವುದು ದೇಸು ನಿನಗಲ್ಲವಯ್ಯ ಹೇ ಜೀಯ ದೋಷ ರಾಶಿಗಳೆಲ್ಲ ನಾಶನ ಮಾಡಿಸು ದೋಷ ರಾಶಿಗಳೆಲ್ಲ ನಾಶನ ಮಾಡಿಸು ವಿಶೇಷವಾದ ಲೇಸ ಭಕುತಿಯೇತು ವಿಶೇಷವಾದ ಜ್ಞಾನ ಭಕುತಿಯೇತು ಆಸೆಯ ಬಿಡಿಸನ್ನ ಮೀಸಲ ಮನ ಮಾಡಿ ಆಸೆಯ ಬಿಡಿಸನ್ನ ಮೀಸಲ ಮನ ಮಾಡಿ ನೀಸಿರುವುದು ಶ್ರೀನಿವಾಸ ಕೃಪಾಳು ಪಾಲಿಸಯ್ಯ ಪವನನಯ್ಯ ಪಾಲವಾರಿ ದಿಶಯ್ಯ ವೆಂಕಟರಾಯ ಪಾಲಿಸಯ್ಯ ಪವನನಯ್ಯ ಪಾಲವಾರಿ ದಿಶಯ್ಯ ಮೂರು ಗುಣಗಳಿಂದ ಮೂರು ತಾಪಗಳಿಂದ ಮೂರು ಅವಸ್ಥೆಯಿಂದ ಮುಕುಂದ ಮೂರು ಐದರಿಂದ ಮೂರು ಏಳರಿಂದ ಮೂರು ದಾರಿ ಕಾಣದೆ ಮೂರಾದೆ ಮೂರು ಹಿಡಿಸಿ ಮ್ಯಾಲೆ ಮೂರೆರಡೋಡಿಸಿ ಮೂರು ಮೂರು ಭಕ್ತಿ ಮೂರು ಕಾಲಕ್ಕೆ ಇತ್ತು ಮೂರು ರೂಪನಾಗಿ ಮೂರು ಲೋಕವನೆಲ್ಲ ಮೂರು ರೂಪನಾಗಿ ಮೂರು ಲೋಕವನೆಲ್ಲ ಮೂರು ಮಾಡುವ ಬಿಂಬ ಮೂರುತಿ ಸರ್ವ ಮೂರು ಮೂರು ಗುಣಗಳಿಂದ ಮೂರು ತಾಪಗಳಿಂದ ಮೂರು ಅವಸ್ಥೆಯಿಂದ ಹಂಗ ಪಳೆಯ ಮೂರು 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 ಗುಣಗಳಿಂದ ಸತ್ವ ರಜ ತಮ ಹೇ ತೀನಿ ಗುಣಾಚೆ ಮಿತಿನ ಮೂರು ತಾಪತ್ರಯಗಳಿಂದ ತಾಪತ್ರಯ ಪುರಾ ಜೀವ आता ತೀನಿ ಕೈ ಅಸಲೆ ದಾರೇಷಣ ವಿತ್ತೇಷಣ ಅನಿ ಪುತ್ರೇಷಣ ಹೆಣ್ಣು ಹೊನ್ನು ಮಣ್ಣಿನ ಆಸೆ ಮಾಡ್ತಾ ಬಳೆ ತಶಿ ತ್ಯಾತೀನಿ ತಾಪಗಳಿಂದ ಮೂರು ಅವಸ್ಥೆಯಿಂದ ಕಂಚೆ ಯೌವನ ಬಾಲ್ಯ ಯೌವನ ಮುಪ್ಪು ಹೇ ತೀನಿ ಅವಸ್ಥೆ ಪ್ರತಿ ಜೀವಾಲಯ ತೇತಜ್ಮಿತಿನ ಮೂರು ಐದರಿಂದ ಮೂರು ಅನಿ ಪಾಂಚ ಕುರ್ಶಿಲಾರಿ ಆಟ ಅಷ್ಟಮದಗಳು ತಜ್ಜಿ ಬಾಧೇನ ಮೂರು ಏಳರಿಂದ ಮೂರು ಅನಿ ಸಾತ ದೋನಿ ಒಟ್ಟು ಕೆಲ ಧ ದಶ ಇಂದ್ರಿಯ ಪಂಚೇಂದ್ರಿಯ ಅನಿ ಪಂಚ ಜ್ಞಾನೇಂದ್ರಿಯ ಹೇ ಧ ಜಲ್ಲಿ ಒಟ್ಟು ಹೇ ಧಂಚಿ ಮಿತಿನ ಅನಿ
ಆಟ ಅಷ್ಟಮದ ಹಚ್ಚಿ ಪೂರ ಬಾಧೆನ 3-6 ದಾರಿ ಕಾಣದೆ 3-6-9 ನವವಿಧ ಭಕ್ತಿची वाट कळली म्हाका ह्या पुरा बाद दिलं तिनं नवविध भक्तीची बाद कळणं तिले ಮೂರಾದೆ म्हणारी मुरा बट्टे आदे म्हणतात मुरा बट्टे म्हणा कन्नडात कसं म्हणारी अव ब्रेक डाऊन जाल्लो अव खाली जाल्लो मग कसं म्हणू एक नमन्याचे सोलवलाव जीवनातून तिथले वे नाही ಮೂರು ಹಿಡಿಸಿ ಮ್ಯಾಲೆ कसले भक्ती ज्ञान वैराग्य हे तीन मेगेल भीतर हाणू ಮೂರು ಹಿಡಿಸಿ ಮ್ಯಾಲೆ 3-2 ಓಡಿಸಿ 3 × 2 6 म्हणजे कामक्रोध लोभ मोह मद मत्सर हे 3-2 ಓಡಿಸಿ ಕಾಮಕ್ರೋಧ ಲೋಭ ಮೋಹ ಮದ ಮತ್ಸರ ಹ್ಯಾ ದೌಂಡಾನು 3 ಭಕ್ತಿ 3 ಕಾಲಕ್ಕೆ ಇತ್ತು 3 × 3 9 ನವವಿಧ ಭಕ್ತಿ ಮಿಗೆಲ್ ಭೀತರ ದೀವನು 3 ಕಾಲಕ್ಕೆ ಇತ್ತು ಖಂಚೆ ಭೂತ ವರ್ತಮಾನ ಭವಿಷ್ಯತ್ ह्या तिन्ही कालांतू तुगेल भक्ती दिवनू 3 रूपनाद परमात्मा 3 रूप काही विश्व तैजस आणि प्रात्मा ह्या 3 परमात्मा 3 रूप ह्या 3 रूप दाखवणू ರೂಪನಾಗಿ 3 ಲೋಕವನ್ನೆಲ್ಲ 3 ಲೋಕ ಕಚ್ಚೆ ಸ್ವರ್ಗ ಮರ್ತ್ಯ ಪಾತಾಳ ಹೇ 3 ಲೋಕಕ್ಕೆ 3 ಮಾಡುವ ಕಸಲೆ ಹೇ ಪೂರ 3 ಲೋಕ ಅಂತೂ ಸೃಷ್ಟಿ ಸ್ಥಿತಿ ಲಯ 3 ಮಾಡುವಂತಹ ಸೃಷ್ಟಿ ಸ್ಥಿತಿ ಲಯ ಹೇ 3 ಪೂರ ಕೋರ್ಚಿತ ಸಲೆ ಬಿಂಬ ಮೂರ್ತಿ ವಿಶ್ವ ಪಾಲಿಸಯ್ಯ ಪವನನಯ್ಯ ಪಾದವಾರಿ ದಿಶಯ್ಯ 3 ಗುಣಗಳಿಂದ 3 ತಾಪಗಳಿಂದ 3 ಅವಸ್ಥೆಯಿಂದ ಮುಕುಂದ 3 5ರಿಂದ 3 7ರಿಂದ 3 ದಾರಿ ಕಾಣದೆ ಮೂರಾದೆ 3 ಹಿಡಿಸಿ ಮ್ಯಾಲೆ 3-2 ಓಡಿಸಿ 3 ಭಕ್ತಿ 3 ಕಾಲಕ್ಕೆ ಇತ್ತು 3 ರೂಪನಾಗಿ 3 ಲೋಕವನ್ನೆಲ್ಲ 3 ಮಾಡುವ ಬಿಂಬ ಮೂರುತಿ ವಿಶ್ವ ಪಾಲಿಸಯ್ಯ ಪವನನಯ್ಯ ಪಾದವಾರಿ ದಿಶಯ್ಯ ಕರುಣಾಸಾಗರ ನಿನ್ನ ಸ್ಮರಣೆ ಮಾತ್ರದಿ ಸಕಲ ದುರಿತ ಪರಿಹಾರವೆಂದು ನಾ ಬಂದು ಮೊರೆ ಹೊಕ್ಕ ಮ್ಯಾಲಿಂದು ಹೊರೆಯಬೇಕಲ್ಲದೆ ಜರಿದು ದೂರ ಮಾಡುವರೇ ಮುರಾರಿ ಮರುತಾಂತರ್ಗತ ಗೋಪಾಲ ವಿಠಲಯಿ ಶರೀರವೇ ನಿನ್ನ ಚರಣಕ್ಕೆ ಅರ್ಪಿಸಿದೆ ಸರಿ ಬಂದದ್ದು ಮಾಡೋ ಸರಿ ಬಂದದ್ದು ಮಾಡೋ ಸರಿ ಬಂದದ್ದು ಮಾಡೋ ಸರಿ ಬಂದದ್ದು ಮಾಡೋ ಬಿರುದು ನಿನ್ನ ದೇವ ಪರಮದಯಾನಿ ದೇವುರಗಾತ್ರಿ ವಾಸ ಪಾಲಿಸಯ್ಯ ಪವನನಯ್ಯ ಪಾಲವಾರಿ ದಿಶಯ್ಯ ವೆಂಕಟರಾಯ ಪಾಲಿಸಯ್ಯ ಪವನನಯ್ಯ ಪಾಲವಾರಿ ದಿಶಯ್ಯ ವೆಂಕಟರಾಯ ಕಾಲ ಕಾಲಕ್ಕೆ ಹೃದಯಾಲಯದೊಳು ನಿನ್ನ ಶೀಲ ಪುರುತಿ ತೋರು ಮೇಲು ಕರುಣದಿ ಪಾಲಿಸಯ್ಯ ಪವನನಯ್ಯ ಪಾಲವಾರಿ ದಿಶಯ್ಯ ವೆಂಕಟರಾಯ ಪಾಲವಾರಿ ದಿಶಯ್ಯ ವೆಂಕಟರಾಯ ಪಾಲವಾರಿ ದಿಶಯ್ಯ समजात की हे भजन म्हणलं असणार आम्ही गंगेला वचून राबेल म्हणे
गंगा नाही तर आम्ही हरिद्वारा वता ती व्यासाश्रमात गंगेला वचून राबतना थंय हरकी फोडी आसपण थंय वचून आमी राबतना त्या गंगेन होळून वची पळयतना प्रती एकले तांणी हाडलें तसलें एका तांबयान तो भरून व्हरत असतात आमी कितले व्हड हाडला तितली हाडयात आमचे एक कार्यक्रमाचो तशीच साहित्य गंगे दासान दिलेलो आसा पळय त्या एक व्हड एक गंगा न्हंयशे आमकां एक कार्यक्रमाचो स्वल्पच मेळचे म्हणू जावचे म्हळ्यार आमगेले हाडलेले आयदन सान तशें समय सान पदा नि सा रे ग म प म ग रे सा नि सा ग रे सा रे नि सा ध नि प द म प ग म रे रे ग म प द प ग म प ग म रे ग सा रे नि सा संयमींद्र गुरुले चरण धरा संयमींद्र गुरुले चरण धरा संयमींद्र गुरुले चरण धरा जन्म जन्माचे पाप दूर करा जन्म जन्माचे पाप दूर करा संयमींद्र गुरुले चरण धरा संयमींद्र गुरुले चरण धरा जन्म जन्माचे पाप दूर करा जन्म जन्माचे पाप दूर करा गुरुवर्य आमगेले निज ऐश्वर्य गुरुवर्य आमगेले निज ऐश्वर्य परमहंस है परमाचार्य परमहंस है परमाचार्य गुरुवर्य आमगेले निज ऐश्वर्य परमहंस है परमाचार्य गुरुज्ञात सर्व गुरुज्ञान सूर्य गुरुज्ञात सर्व गुरुज्ञान सूर्य गुरुकृपेण जय सकल कार्य गुरुकृपेण जय सकल कार्य संयमींद्र गुरुले चरण धरा संयमींद्र गुरुले चरण धरा जन्म जन्माचे पाप दूर करा जन्म जन्माचे पाप दूर करा दश इंद्रियांक वशांतू घेऊन दश इंद्रियांक वशांतू घेऊन विषय वासना नाश करून
विषयवासना नाशकोर्नो दश इंद्रियांक वशांतु घेऊन विषयवासना नाशकोर्नो ध्यासाने एकही ध्यासुदवर्णो ध्यासाने एकही ध्यासुदवर्णो दोषरहित श्री हरिदास जानो दोषरहित श्री हरिदास जानो हरिदास जानो हरिदास जानो हरिदास जानो संयमींद्र संयमींद्र गुरुल चरण धरा संयमींद्र गुरुल चरण धरा जन्म जन्माचे पाप दूर करा जन्म जन्माचे पाप दूर करा संयमींद्र गुरुल संयमींद्र गुरुल चरण धरा चरण धरा चरण धरा अखंड मंडलाकारं व्याप्तं येन चराचरम् तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः गुरवे नमः तस्मै श्री गुरवे गुरवे वंदन सुधींद्र मुनिरायाक वंदन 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 हरिवंदन गुरुवंदन गुरुवंदन वंदन सुधींद्र मुनिरायाक वंदन सुधींद्र मुनिरायाक सुंदर अति सुंदर अति अति सुंदर अति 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 सुंदर शुभकर तंचे चरणाक सुंदर शुभकर सुंदर शुभकर सुंदर शुभकर सुंदर शुभकर तंचे चरणा चरणा वंदन चरणा वंदन सुधींद्र मुनिराया काशी मठाचे अधिनायक हैं काशी मठाचे अधिनायक है काशी मठाचे अधिनायक है काशी मठाचे अधिनायक है आश्रितांक सुखवरदायक है आश्रितांक सुखवरदायक है काशी मठाचे अधिनायक हैं आश्रितांक सुखवरदायक हैं आश्रितांक सुखवरदायक हैं आशा केंद्र आमचे सहायक हैं
आशा केंद्र आमचे सहायक है, आशा केंद्र आमचे सहायक है। आशा केंद्र आमचे सहायक है, प्रशंसनीय महिमे लायक है, प्रशंसनीय महिमे लायक है। वंदन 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 सुधींद्र मुनिराया, वंदन सुधींद्र मुनिराया। जनांक पापान भरलेले जनांक, उपदेश करचे मनांक, उपदेश करचे मनांक। सुधींद्र आराध्य सज्जनांक, सुधींद्र आराध्य सज्जनांक। सुधींद्र आराध्य सज्जनांक, मधुर हासु तंचो ह्या नयनांक, मधुर हासु तंचो ह्या नयनांक। वंदन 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 सुधींद्र मुनिराया। करी मना गुरुले गुणगान, करी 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 गुरुले गुणगान, गुरुले गुणगान, गुरुले गुणगान। गुणगान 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 मना गुरुले गुणगान। धरितांगेली चरण सेवान, धरितांगेली चरण प्रेमान। भवनयितु गुरुचरण जलयान, भवनयितु गुरुचरण जलयान। देव मिळतले गुरु है महान, देव मिळतले गुरु है महान। वंदन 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 सुधींद्र मुनिराया। सुंदर अति सुंदर अति सुंदर सुंदर शुभकर तंचे चरणाक। वंदन सुधींद्र मुनिराया, वंदन सुधींद्र मुनिराया, मुनिराया मुनिराया। काही मस्त की नाव आहे असं बाय मुनियत बाय काही मस्त बाय हा एक जतर भैरव ಸುಳ್ಳು ನಮ್ಮಲ್ಲಿಲ್ಲವಯ್ಯ ಸುಳ್ಳೆ ನಮ್ಮನೆ ದೇವರು ಸುಳ್ಳು ನಮ್ಮಲ್ಲಿಲ್ಲವಯ್ಯ ಸುಳ್ಳೆ ನಮ್ಮನೆ ದೇವರು ಸುಳ್ಳು ನಮ್ಮಲ್ಲಿಲ್ಲವಯ್ಯ ಸುಳ್ಳೆ ನಮ್ಮನೆ ದೇವರು ಸುಳ್ಳು ನಮ್ಮಲ್ಲಿಲ್ಲವಯ್ಯ ಸುಳ್ಳೆ ನಮ್ಮನೆ ದೇವರು
ಒಲೆಯ ಹಚ್ಚುದ ಕಂಡೆ ಬೆಕ್ಕು ಬಕರಿ ಮಾಡುದ ಕಂಡೆ ಇಲಿಯು ಒಲೆಯ ಹಚ್ಚುದ ಕಂಡೆ ಬೆಕ್ಕು ಬಕರಿ ಮಾಡುದ ಕಂಡೆ ಇಲಿಯು ಒಲೆಯ ಹಚ್ಚುದ ಕಂಡೆ ಬೆಕ್ಕು ಬಕರಿ ಮಾಡುದ ಕಂಡೆ ಇಲಿಯು ಒಲೆಯ ಹಚ್ಚುದ ಕಂಡೆ ಬೆಕ್ಕು ಬಕರಿ ಮಾಡುದ ಕಂಡೆ ಮೆಣಸಿನಕಾಯಿ ಕಂಡೇನಪ್ಪ ಮೆಣಸಿನಕಾಯಿ ಕಂಡೇನಪ್ಪ ಮೆಣಸಿನಕಾಯಿ ಕಂಡೇನಪ್ಪ ಒನಕೆ ಗಾತರ ಮೆಣಸಿನಕಾಯಿ ಕಂಡೇನಪ್ಪ ಮೆಣಸಿನಕಾಯಿ ಕಂಡೇನಪ್ಪ ಒನಕೆ ಗಾತರ ಸುಳ್ಳು ನಮ್ಮಲ್ಲಿಲ್ಲವಯ್ಯ ಸುಳ್ಳು ನಮ್ಮನೆ ದೇವರು ಸುಳ್ಳು ನಮ್ಮಲ್ಲಿಲ್ಲವಯ್ಯ ಸುಳ್ಳು ನಮ್ಮನೆ ದೇವರು ಕಪ್ಪೆ ಪಾತರ ಕುಣಿಯುವುದ ಕಂಡೆ ಏಡಿ ಮದ್ದಳೆ ಬಡಿಯುವುದ ಕಂಡೆ ಕಪ್ಪೆ ಪಾತರ ಕುಣಿಯುವುದ ಕಂಡೆ ಏಡಿ ಮದ್ದಳೆ ಬಡಿಯುವುದ ಕಂಡೆ ಕಪ್ಪೆ ಪಾತರ ಕುಣಿಯುವುದ ಕಂಡೆ ಏಡಿ ಮದ್ದಳೆ ಬಡಿಯುವುದ ಕಂಡೆ ಕಪ್ಪೆ ಪಾತರ ಕುಣಿಯುವುದ ಕಂಡೆ ಕುಣಿಯುವುದ ಕಂಡೆ ಕುಣಿಯುವುದ ಕಂಡೆ ಕಪ್ಪೆ ಪಾತರ ಕುಣಿಯುವುದ ಕಂಡೆ ಏಡಿ ಮದ್ದಳೆ ಬಡಿಯುವುದ ಕಂಡೆ ತೊಂಡೆಕಾಯಿ ಕಂಡೇನಪ್ಪ ತೊಂಡೆಕಾಯಿ ಕಂಡೇನಪ್ಪ ತೊಂಡೆಕಾಯಿ ಕಂಡೇನಪ್ಪ ಹಂಡೆಗಾತರ ತೊಂಡೆಕಾಯಿ ಕಂಡೇನಪ್ಪ ತೊಂಡೆಕಾಯಿ ಕಂಡೇನಪ್ಪ ಹಂಡೆಗಾತರ ಸುಳ್ಳು ನಮ್ಮಲಿಲ್ಲವಯ್ಯ ಸುಳ್ಳೆ ನಮ್ಮನೆ ದೇವರು ಸುಳ್ಳು ನಮ್ಮಲಿಲ್ಲವಯ್ಯ ಸುಳ್ಳೆ ನಮ್ಮನೆ ದೇವರು ಅರಿಸಿನ ಬಿತ್ತುದ ಕಂಡೆ ಗಸಗಸ ನೆನೆಯುವುದ ಕಂಡೆ ಅರಿಸಿನ ಬಿತ್ತುದ ಕಂಡೆ ಗಸಗಸ ನೆನೆಯುವುದ ಕಂಡೆ ಪುರಂದರ ವಿಠಲನ ಪಾದವ ಕಂಡೆ ವಿಠಲನ ಪಾದವ ಕಂಡೆ ಪುರಂದರ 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 ವಿಠಲನ ಪಾದವ ಕಂಡೆ ಪರ್ವತಗಾತರ ಪುರಂದರ ವಿಠಲನ ಪಾದವ ಕಂಡೆ ಪರ್ವತಗಾತರ ಸುಳ್ಳು ನಮ್ಮಲ್ಲಿಲ್ಲವಯ್ಯ ಸುಳ್ಳು ನಮ್ಮನೆ ದೇವರು ಸುಳ್ಳು ನಮ್ಮಲ್ಲಿಲ್ಲವಯ್ಯ ಸುಳ್ಳು ನಮ್ಮನೆ ದೇವರು ಸುಳ್ಳು ನಮ್ಮನೆ ದೇವರು ಸುಳ್ಳು ನಮ್ಮನೆ ದೇವರು धन्यवाद नरसिंह नायक माम तुमका आणि धन्यवाद नरसिंह नायक माम तुमका आणि तुमगेल्या संघटिकांक बरे भजन मात्र म्हणलं नाही तंतुल्या अर्थ ही सांगून सद्विचारू मन अंजावचेवारी योग्य रीतीने आज मंत्रमुग्ध केला तुम्ही बदमोण का री भजनेन तुला अर्थोची मनशाक योग्य पथांतू धर्म पथांतू चलूक अनुकरतसले दुड्डू बंगार एक सर्टन टायम तर येवच्या पुरो जाल्यार खंयचे एक संकीर्तनेचे
सद्विचार तांतूल तीव्रता तांत आमी चल्ले म्हूण जाल्यार अनुष्ठाना हाडले म्हूण जाल्यार ते जन्म जन्मांतराक येवची तसले मुक्तीक अनुकोर तसले संकीर्तन तसले भजन अर्थवत जावन आज सांगून तुम्ही मंत्रमुग्ध केल्ले म्हणून सांगूक इश्ट पावता. आतां एक गौरवाचे संकेत जावन एक गौरवाचे द्योतक जावन हांगा आजी सगळे नरसिंह नायक मामानी संगडिगा हांकां एक सणाची फलपुष्प दिवन शाल घालून सन्मान करूं आसा. हांव हलेमार वासुदेव प्रभू म्हळ्यार मेगे ल्हान हांगेलें निवेदन करता आनी नरसिंह नायक मामाक फलवस्तू आशिल्ले पोळेर दिवन शाल घालून सन्मान कोरका म्हणून. देवो जय. मुंजे वर तू नेक्स्ट हांव आमगेल्या देवस्थानाचे आडळित मोक्तेसर जाल्ले श्रीयुत बेकल गणेश शणै माम हांगे लागीं निवेदन कोन्न घेता. तांणी वयर येवन हार्मोनियमांत आजी ರಂಜಿಸಲಲ್ ತಸಲೆ शंकर शणै माम हांकां फलवस्तू आनी शाल घालून सन्मान कोरका म्हणून. एक उत्तम गायकाक योग्य रितीन साथ दिवचें तें हार्मोनियम आसो तबल आसो पकवाज आसो तेन्नाची ते संकीर्तनेक एक योग्य रितीन कळ येवचें. धन्यवाद बेकल गणेश शणै माम. धन्यवाद बेकल गणेश शणै माम. आमगेल्या देवस्थानाचे अनेक मोक्तेसर जाल्ले हिरिय डॉक्टर एम.आर. शणै माम हांगेले हांव निवेदन कोन्न घेता की तांणी पकवाजा बैसिले राघवेंद्र मल्य माम हांकां फलवस्तू दिवन शाल घालून सन्मान कोरका म्हणून. धन्यवाद डॉक्टर माम. आमगेल्या देवस्थानाचे भजना मंडळीचे अध्यक्ष जाल्ले श्रीयुत श्री हरीश पै माम हांगेले हांव निवेदन कोन्न घेता की तांणी आजी तबलांत बैसिल्ले तसले राजेश भागवत माम हांकां फलवस्ताचे पोळेर दिवन शाल घालून सन्मान कोरका म्हणून. गोविंदा. धन्यवाद हरीश भाई माम. तशीच हांव श्रीयुत अच्युत प्रभू म्हळ्यार म्हगेले बाप्पा
मगेल बाप्पाला निवेदन करून घेत की त्यांनी वयर येवन आमगेले ताळार बैसिले आमगेले सॉलिड चेरको श्रीयुत गिरीश नायक हांकां फलवस्ताचे पोळेर दिवन शाल घालून सन्मान करता म्हणून यंगस्टरांक इन्स्पिरेशन गिरीश नायक देव अशी चलो योग्य रितीर चलो लायक आयुष्य आरोग्य दिव म्हणून देवाला प्रार्थना करता. जीवात्माल भितर परमात्मो अंतर्यामी जावन आसता तशें जल्ल मितीन परमात्मो राजेशाल मुखांतर आमकां ध्यान घेवन तागेले एद्रा बैसून म्हणका म्हणून ताणें म्हणयला तोच आयकला इता म्हळ्यार पुरा हांगा बशिल्लो पुरा परमात्माल रूप जल्ल मितीन ते सक्कड आयकूच कामय ताणें केलां. हें परमात्मान स्विकार करून तशीच आमगेले राजेश प्रभू हांगेल सगळी कुटुंबाक परमात्मो पुरा रितीचे सुख संतोष तांगेल व्यवहारांत तुकी चंदायर मुखार सुन चलची म्हणके मनांत तुकी घरल्याकी सुख दिवन रक्षण करो म्हण आमी मागता ती तशीच हें गांवचे सक्कड जनाकय बरें जावो हांगा येयल तसले आनी आयकलें तसलें घरल्या बैसून आयकलें तसलें यूथ ऑफ JSB मुखांतर तशी तांकां सगळ्यांकय परमात्माला कृपा केन्नाय आसो सगळ्याल घरल्यागी परमात्मा निरंतर जावन राब्बो आनी रक्षण करो म्हणून परमात्माला चरणार विंदारी हें कार्यक्रम अर्पण करताची आखीर गीता एक प्रस्तुत करता पुरंदरदासू तागेले आराधन जलन मितीन प्रथम जावन तागेले बगे आमी पद म्हणलें. आतां पुरंदरदासान श्रीनिवास नायक आशिल्लो तसलो ताणें पुरंदरदास जेल्ले कुडे तागेले मना कसं आयलें ताजे बग्गेच एक पद म्हणून कार्यक्रम करीत बरें तागेले मना कसं आयलें म्हळ्यार तो सांगता आदद्देल्ला ओळीते आयितू कೈ जाल्यार ते 9 कोटी दिल्लो भारी चांग जालें इता म्हळ्यार एक वेळा मात येवन गेलो ना ते भावन येवचे मस्त उणें ताजे खातीर भक्ती ज्ञान वैराग्य ते वैराग्य येतनाच ते भावन येवचे ना म्हण जाल्यार 10 रुपये जावं पोण गेले म्हण जाल्यार 3 दीस न्हीदपणा 10 रुपये पोण गेलेले आमकां न्हीद येना 3 दीस 10 रुपये गेले 10 रुपये गेले 10 रुपये गेले एका कोळा जेत पण आतां एकाकले आमी खंयचे एक मॉला वता ती मॉला वचून घेवन आयले कुडे तूं कितले दिले हाका म्हणून घेता एकलो हांव 150 रुपये दिले कसा मारे काल हांव 100 रुपये घेतला म्हण हाका 50 रुपये चड दिले 50 रुपये चड दिले हाका तसले जाल्यार तेची वैराग्य आशिल्लो पुरंदरदास 9 कोटी काणू वांटून दिले कडे एक सान एक भांगराचे एक तांबीव मेळ्ळी वरला बायल निमगीत खंय हें कसं करतात तुमी काडले मागशी उड्डायले कृष्णार्पण म्हणटा वतर आपलो बायले काय घेवन त्या बायले निमगिलें कसं म्हण म्हळ्यार हांव कसं करता पळय म्हणून ताणें मागशी उड्डायलें कसं म्हण याद राजा उड्डायलें म्हण जाल्यार 2 स्टेप काडटना काडया म्हण दिसतारी म्हळ्यार मनशाल मन पळय मागशी उड्डोवन वतलो पुरंदरदास तसल पुरंदरदास संत कसं म्हण म्हळ्यार आदद्देल्ला ओळीते आयतू हें पुरा केलेलें परमात्मान तें नाटक केलेलें आसा पळय तें मुगुती कन्नाचे नांकाचे ते पुरा उरची म्हणके कोरून परमात्मान हाका दास केली ना ते भारी चांग जाले इताका म्हण मागीर सांगता तो आतां ऐकुया ताजे वटो कार्यक्रम
ಆದದ್ದೆಲ್ಲ ಒಳಿತೇ ಆಯಿತು, ಆದದ್ದೆಲ್ಲ ಒಳಿತೇ ಆಯಿತು. ನಮ್ಮ ಶ್ರೀಧರನ ಸೇವೆಗೆ, ಶ್ರೀಧರನ ಸೇವೆಗೆ ಸಾಧನ ಸಂಪತ್ತಾಯಿತು, ಆದದ್ದೆಲ್ಲ ಒಳಿತೇ ಆಯಿತು, ಆದದ್ದೆಲ್ಲ ಒಳಿತೇ ಆಯಿತು. ನಮ್ಮ ಶ್ರೀಧರನ ಸೇವೆಗೆ, ಶ್ರೀಧರನ ಸೇವೆಗೆ ಸಾಧನ ಸಂಪತ್ತಾಯಿತು, ಆದದ್ದೆಲ್ಲ ಒಳಿತೇ ಆಯಿತು. ದಂಡಿಗೆ ಬೆತ್ತಾಗಿಳಿಯುವುದಕ್ಕೆ ಮಂಡೆ ಬಾಚಿ ನಾಚುತ್ತಲಿದ್ದೆ, ದಂಡಿಗೆ ಬೆತ್ತಾಗಿಳಿಯುವುದಕ್ಕೆ ಮಂಡೆ ಬಾಚಿ ನಾಚುತ್ತಲಿದ್ದೆ. ಹೆಂಡತಿ ಸಂತತಿ ಸಾವಿರವಾಗಲಿ, ಹೆಂಡತಿ ಸಂತತಿ ಸಾವಿರವಾಗಲಿ, ದಂಡಿಗೆ ಬೆತ್ತಾಗಿಳಿಸಿದಳಯ್ಯ, ಆದದ್ದೆಲ್ಲ ಆದದ್ದೆಲ್ಲ ಒಳಿತೇ ಆಯಿತು. दासदीक्षिगे तना हाता एक दंड दितात त्या दंड दोरचे म्हणा एक नमने दंड दोरचे बाय म्हणाल मैगल माना आशिले पुरंदरदास सांगता जल्लरी मक एक नमनेच्या लाज से दिसतशिले अशी बाय मग जल्लर मैगल बायल तिने किटली चांग मन कोरनु मक्का हे दोरची मणके केल्ले तिने म्हण वैराग्य येवच्या कारण ती गेलते चांगपण तिने केल्लेल मितीन श्रीनिवास नायक आशिल्लो पुरंदरदास जाल्लो तक्का पुरंदरदास सांगता असल बायलो घरल्या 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 जन्म येवती परमात्माले भक्तीचे अनुसंधान बामणाक शिकोतसले बायलो घरल्या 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 येवती ಹೆಂಡತಿ ಸಂತತಿ ಸಾವಿರವಾಗಲಿ ಹೆಂಡತಿ ಸಂತತಿ ಸಾವಿರವಾಗಲಿ ಹೆಂಡತಿ ಸಂತತಿ ಸಾವಿರವಾಗಲಿ ದಂಡಿಗೆ ಬೆತ್ತಾಗಿಡಿಸಿದಳಯ್ಯ ಆದದ್ದೆಲ್ಲ ಒಳಿತೇ ಆಯಿತು ಗೋಪಾಳ ಬುಟ್ಟಿ ಹಿಡಿಯುವುದಕ್ಕೆ ಭೂಪತಿಯಂತೆ ಗರ್ವಿಸುತ್ತಿದ್ದೆ एक गोपाळ बुट्टी दिता ती दास जाताना त्या गोपाळ बुट्टी केदनाय घेवन 5 घरल्या गितांनी भिक्षे घेव का आणि त्या भिक्षेत उठताना जीवन कोरका म्हणून तितल्यान तो ज्याला फुडली जन भिक्षे दिताना तांकां एक दिसा पावून चिटली दिता आशिल्ले तशी जाल्यार मी 3 दीस वता आता 5 ना म्हणून एक मुष्टी घाली म्हणजे कशी दीस वची गेले त्या जन तितली चांग आशिल्ले म्हणून 5 घरल्या भिक्षे घेवन तांतू मेळ्ळले तूं घरल्या रांदप करून कोणें आयल्यार तांकांय वाडू तशी जीवन आशिल्लें दासांक गेलें त्या एक म्हणून हांव तें काम करचें म्हणाल म्हगेले गर्व आशिल्लें म्हूण पुरंदरदास सांगता ಗೋಪಾಳ ಬುಟ್ಟಿ ಹಿಡಿಯುವುದಕ್ಕೆ ಭೂಪತಿಯಂತೆ ಗರ್ವಿಸುತ್ತಿದ್ದೆ ಆ ಪತ್ನಿ ಕುಲ ಸಾವಿರವಾಗಲಿ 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 ಆ ಪತ್ನಿ ಕುಲ ಸಾವಿರವಾಗಲಿ ಆ ಪತ್ನಿ ಕುಲ ಸಾವಿರವಾಗಲಿ ಗೋಪಾಳ ಬುಟ್ಟಿ ಹಿಡಿಸಿದಳಯ್ಯ ಒಳಿತೆ ಆಯಿತು ಒಳಿತೆ ಆಯಿತಾದದ್ದೆಲ್ಲ ಒಳಿತೆ ಆಯಿತು ತುಳಸಿ ಮಾಲೆಯ ಹಾಕುವುದಕ್ಕೆ ಅರಸನಾಗಿ ನಾಚುತ್ತಲಿದ್ದೆ ತುಳಸಿ ಮಾಲೆಯ ಹಾಕುವುದಕ್ಕೆ ಅರಸನಾಗಿ
ಅರಸನಾಗಿ ನಾಚುತ್ತಲಿದ್ದೆ ಅರಸನಾಗಿ ನಾಚುತ್ತಲಿದ್ದೆ ಸರಸಿಜಾಕ್ಷ ಶ್ರೀ ಪುರಂದರ ವಿಠಲ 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 ತುಳಸಿ ಮಾಲೆ ಹಾಕಿಸಿದ ತುಳಸಿ ಮಾಲೆ ಹಾಕಿಸಿದ ಆದದ್ದೆಲ್ಲ ಒಳಿತೆ ಆಯಿತು ಹರಿಣಿ ಒಲಿವಂತೆ ಮಾಡು ಒಲಿದರೆ ತಿರಿವಂತೆ ಮಾಡು ತಿರಿದರೆ ಹೊಟ್ಟೆ ತುಂಬದಂತೆ ಮಾಡು ಶ್ರೀಹರಿ ಹೊಟ್ಟೆ ತುಂಬಿದರೆ ಬಟ್ಟೆ ದೊರೆಯದಂತೆ ಮಾಡು ಬಟ್ಟೆ ದೊರೆತರೆ ಇಂಬು ದೊರೆಯದಂತೆ ಮಾಡು ಇಂಬು ದೊರೆಯದಿದ್ದರೆ ನಿನ್ನ ಪಾದಾರವಿಂದದಲ್ಲಿ ಇಂಬು ಕೊಟ್ಟು ಸಲಹೋ ನಿನ್ನ ಪಾದಾರವಿಂದದಲ್ಲಿ ಇಂಬು ಕೊಟ್ಟು ಸಲಹೋ ಸಲಹೋ ಶ್ರೀಯಕಾಂತಾಯ ಕಲ್ಯಾಣ ನಿಧಯೇ ನಿಧಯೇರ್ತಿನ ಶ್ರೀ ವೆಂಕಟ ನಿವಾಸಾಯ ಶ್ರೀನಿವಾಸಾಯ ಮಂಗಳಂ ಮಂಗಳಂ ಮಂಗಳಂ. धन्यवाद नरशिव नायक माम तुमका आणि तुमगेल संगडिगांक देव चांग आरोग्य समृद्धी घरांतू मनांतू नेम्मदी दिवो सदै राखो म्हणून फस्ट स्वागत करतना सगळे उप्पिनंगडीचे गौड सारस्वत ब्राह्मण समाजातर्फीने स्वागत केलेलं तुमका तशीची धन्यवादूय हांव सगळे गौड सारस्वत ब्राह्मण समाज उप्पिनंगडी तर्फीनाची दिवच्या इष्ट पावता. धन्यवाद. कार्यक्रम योग्य रीती चलोवन तुम्ही. भक्त्याय
रघुपती नरसिंहांत अशी मठाचे उपास्य देवांत श्री व्यंकटागिरी श्रीनिवासांत मंगल श्री नित्य वेंकटेश्वरांत मंगलम मंगलम वेंकटेश्वर मंगलम वेंकटेश्वर मंगलम वेंकटेश्वर पुरुषोत्तमांग मंगल महालक्ष्मी ब्रह्मवायुंग मंगल सरस्वती भारती देवींग मंगल गरुड शेखर रुद्राभिषेकांग मंगलम मंगलम वेंकटेश्वर मंगलम वेंकटेश्वर मंगलम वेंकटेश्वर मंगलम मंगल सोमरणी वारुणी देवींक मंगल श्री गौरी गणपतींक मंगल सर्वै लिंगादी देवांक मंगल सर्वै नवग्रहांक मंगलम मंगलम वेंकटेश्वर मंगलम वेंकटेश्वर मंगलम वेंकटेश्वर मंगलम मंगल सर्वै विष्णु भक्तांग मंगल मन्वादियति वर्यांग काशी मठाचे सर्वै गुरुवर्यांग श्री सुप्रतिना गेले पद कमलांग मंगलम मंगलम वेंकटेश्वर मंगलम वेंकटेश्वर मंगलम वेंकटेश्वर मंगलम श्री सुधींद्र चित्त गुरुवर्यांक श्री संयमींद्र चित्त गुरुवर्यांक जोड सारस्वत ब्रह्मगंधांक मंगल सर्वै साधु सज्जनांक प्रणामयामि श्री नरसिंहांक मंगलम मंगलम वेंकटेश्वर मंगलम वेंकटेश्वर मंगलम वेंकटेश्वर मंगलम जो नित्य तुझे मंगल मंटाची जो नित्य भरीन भजन कथाची जो तुझे सेवेंदु भाग देताची ते सर्वै शास्त्र सिद्धी पावताची मंगलम मंगलम वेंकटेश्वर मंगलम वेंकटेश्वर मंगलम वेंकटेश्वर मंगलम जय हरि पांडुरंगा जय जय विठला पांडुरंगा मुरहर गिरिधर पांडुरंगा मुरहर गिरिधर पांडुरंगा गरुड गमनो पांडुरंगा गरुड गमनो पांडुरंगा परम पुरुषो पांडुरंगा परम पुरुषो पांडुरंगा पुरंदर पांडुरंगा पुरंदर पांडुरंगा जय जय विठला पांडुरंगा जय हरि पांडुरंगा जय जय विठला पांडुरंगा विठ्ठल विठ्ठल पांडुरंगा
विभो वेंकटेशा वीर वेंकटेशा विभो वेंकटेशा प्रभो वेंकटेशा विभो वेंकटेशा प्रभो वेंकटेशा विभुदेन्द्रयति पूजित वीर वेंकटेशा विभुदेन्द्रयति पूजित वीर वेंकटेशा वीर वेंकटेशा विभो वेंकटेशा प्रभो वेंकटेशा विभो वेंकटेशा प्रभो वेंकटेशा विभो वेंकटेशा ಲೈಟರ್ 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 श्रीपति वेंकटेशा फणिशयन देवा श्रीपति वेंकटेशा विभो वेंकटेशा प्रभो वेंकटेशा विभो वेंकटेशा प्रभो वेंकटेशा विभो वेंकटेशा प्रभो वेंकटेशा विभो वेंकटेशा प्रभो वेंकटेशा नमो वेंकटेशा रमा वेंकटेशा नमो वेंकटेशा रमा वेंकटेशा श्याम सुंदर कामित दात वेंकटेशा श्याम सुंदर कामित दात वेंकटेशा विभो वेंकटेशा प्रभो वेंकटेशा विभो वेंकटेशा प्रभो वेंकटेशा विभो वेंकटेशा प्रभो वेंकटेशा विभो वेंकटेशा प्रभो वेंकटेशा रंग वेंकटेशा उत्तुंग वेंकटेशा रंग वेंकटेशा उत्तुंग वेंकटेशा मंगलपुरवासा श्री हरि वेंकटेशा मंगलपुरवासा श्री हरि वेंकटेशा मंगलपुरवासा श्री हरि वेंकटेशा मंगलपुरवासा श्री हरि वेंकटेशा विभो वेंकटेशा प्रभो वेंकटेशा विभो वेंकटेशा प्रभो वेंकटेशा विभुदेन्द्रयति पूजित वीर वेंकटेशा विभुदेन्द्रयति पूजित वीर वेंकटेशा वीर वेंकटेशा विभो वेंकटेशा प्रभो वेंकटेशा विभो वेंकटेशा प्रभो वेंकटेशा विभो वेंकटेशा
प्रभो वेङ्कटेशा विभो वेङ्कटेशा प्रभो वेङ्कटेशा प्रभो वेङ्कटेशा प्रभो वेङ्कटेशा सगळ्या समाजाचे बंधुभांना उपस्थित आपण आईसाठी ऋषिकावर्धन ते गुरुकाराच्या सेवाधिकांचा विशेष उपराष्ट्रीय पालखीचा वाधिकारी गावात एक गाव संचालक की अत्यंत सुंदर रीतीने निर्माण होते आणि त्याचे संक्षेप शक्ती दिले उत्सवात त्यांचे कार्य लोकोत्सव महापर्व कार्य देखील त्या पंचदिनात्मक अनुष्ठान आणि उत्सवाधिके सर्वही समाज देणारे सहकार सगळे प्राप्त होणे सर्वांना जिंकण्याची निस्वार्थ भावाने सेव कसले भाग्य चित्रनंतर सर्वांना गोविंदा पडवा मी एक मिनिट
ವೆಂಕಟೇಶ ವಿಭೋ ವೆಂಕಟೇಶ सर्वान